नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। वसपोल भगवान अरहत सम्यक सम्बुद्धयात वन्दना। थौं मिति 2078 जेठ 11 गते मंगलबार भगवान बुद्धया 245 क्वःगु जन्मदिवस, 210 क्वःगु बोधिज्ञान लाभ दिवस, 2565 क्वःगु महापरिनिर्वाण दिवस। थ्व स्वंगू संयोग चूलाःगु पावन दिं स्वांया पुन्हिया लसताय् जुयाच्वंगु साप्ताहिक धर्मदेशनाया खुन्हुया दिंसं सकसित लसकुस यानाच्वना। जि ज्याझ्वः न्ह्याकामि मिला शाक्य। बुद्ध जयन्ती समारोह गुइत नं थौंस्यां 50 दँ न्ह्यः बुद्ध जयन्तीया पाः काःगु खः। स्वर्ण जयन्ती हनेदुगु झी सकसिया निंतिं अतिकं हे लसताया खँ खः। झीगु थुगु धर्मदेशना ज्याझ्वः नेपाः च्यानलय्, नेपाः च्यानलया फेसबुक लाइभ नापं मोबाइल एप, बोधि टिभी, बोधि टिभीया मोबाइल एप, गुइत बुद्ध शिक्षा जागरणया फेसबुकस छिकपिन्सं लाइभ स्वयादी फइ। नापं जुमय् नं लाइभ स्वनादी फइ। झीगु जुम आइडी खः 86066410162। हाकनं छकः धाये, 86066410162। अले झीगु पासकोड खः 2565। हाकनं छकः धाये, झीगु पासकोड खः 2565। छिकपिन्त छुं न्ह्यसः या जिज्ञासा दःसा जुमय् मेसेज नापं फेसबुकय् कमेन्ट यानादी फइ। झीसं झीगु ज्याझ्वः लिपा छिकपिनिगु न्ह्यसः वसपोलयात न्यनेगु जुइ। हाकनं छकः छिकपिन्त ज्याझ्वलय् लसकुस यासें ज्याझ्वःपाखे न्ह्याः वने। नेपाः बौद्ध इतिहास हलिमय् हे नांजाः। नेपाःया ललितपुर जिल्लाय् च्वंगु यलया छगू धार्मिक म्हसीका ज्वनाच्वंगु गुइत त्वाः। थुगुसी बुद्ध जयन्ती 2565 क्वःगुया पाः काःगु थुगु त्वाःया पचाहाकःगु म्हसीका वयेगु नापं नेवाः बौद्ध इतिहासय् गुइत त्वाःया विषयय् प्रस्तुति जुइत्यंगु दु। थुगु प्रस्तुति भाजु ज्ञानेन्द्र शाक्यपाखें जुइ। वय्कःया छत्वाःचा म्हसीका न्ह्यब्वये। वसपोल भाजु ज्ञानेन्द्र शाक्य गुइत बहिया संघ दुजः खः। वसपोलं आर्किटेक्चर, शहरी योजनाय् स्नातकोत्तर यानादीगु खः। हालसालय् वसपोल लुम्बिनी विश्वविद्यालय अन्तर्गत लुम्बिनी कलेज अफ हिमालयन इन्जिनियरिङय् बौद्ध वास्तुकलाया विषय अध्यापन यानाच्वंगु दु। नापं त्रिभुवन विश्वविद्यालय अन्तर्गत हिमालयन कलेज अफ इन्जिनियरिङय् अध्यापन नं यानाच्वंगु दु। वसपोल दीपावती परियत्ति केन्द्रया प्रशिक्षक, बौद्ध विहार संघया पत्रिका त्रिरत्नया सम्पादन मण्डलया सदस्य नापं थीथी संघ संस्थाय् संलग्न जुयाच्वंगु दु। थौंयागु ज्याझ्वःसं वसपोल भाजु ज्ञानेन्द्र शाक्यजुयात प्रस्तुतिया निंतिं ब्वनेत नापं छलपोलपिं सकसित लसकुस यायेया निंतिं दीपावती परियत्ति केन्द्र व गुइत ज्ञानमाला भजनया नकिं नापं बुद्ध जयन्ती समारोह समिति गुइतया धार्मिक कार्यक्रम उपकमिटिया संयोजक मेजु इन्द्रकुमारी शाक्यजुयात इनाप यानाच्वना। तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। वसपोल अरहन्त सम्यक सम्बुद्धयात वन्दना। अथें तुं थौं भगवान बुद्धया 2645 जन्मदिन व 2610 बोधिज्ञान लाना बिज्याःगु दिं, अथें तुं 2565 महापरिनिर्वाण जुया बिज्याःगु थौं स्वंगू संयोग चूलाःगु पावन दिंया लसताय्, स्वांया पुन्हि लसताय् सकसितं लसकुस यानाच्वना। बुद्ध जयन्ती समारोहया सचिव ज्ञानेन्द्र शाक्यजुयात थःगु गुइत त्वाःया, नेपाःया बौद्ध ऐतिहासिक गुइत त्वाःया सम्बन्धी खँ कना बिज्यायेत लसकुस यासें जि थ्व बुद्ध जयन्ती समारोहया धार्मिक संयोजकपाखें ज्वजलपा यासें लसकुस, लसकुस, दक्वसितं लसकुस यानाच्वना। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। इन्द्रकुमारी शाक्यजुयात चाहिँ यक्व यक्व सुभाय् बिसें, थौंया विषयवस्तु, झी थ्व गुइत त्वाःयात चाहिँ झी थ्व बौद्ध इतिहासय् गुकथं स्थान दु धयागु थौं मुख्य चाहिँ थौं विषयवस्तु झीसं चाहिँ छलफल यायेत्यनागु जुल। थौं म्हिगः तक धर्मदेशनाया रूपय् धर्मचर्चा भन्तेपिं पाखें, गुरुजुपिं पाखें, गुरुपिं पाखें चाहिँ जूगु खःसा थौं नं धर्मसँग हे, धर्मलिसे सम्बन्धित खः। तर चाहिँ थ्व चाहिँ धर्मदेशना कथं मजुसे छगू प्रस्तुतिकरणया रूपय् चाहिँ जिं न्ह्यब्वये त्यना। छलपोल छिकपिन्सं थुइत बांलाक न्यनादी, स्वयादी। अले झी करिब चाहिँ जिं चाहिँ 40-45 मिनेटया चाहिँ प्रेजेन्टेसन जुइ धुंकाः छिकपिन्सं चाहिँ क्वेसन, त्यो प्रश्न यायेगुपति समय नं चाहिँ झीके दइ। उकिया लागि नं चाहिँ ध्यान बियाः न्यनादिसँ, अले प्रश्न नं तयाबिज्यायेत दीत इनाप यानाच्वना। झी थ्व गुइतः त्वाःया छत्वाःचा परिचय सहित इतिहासय् चाहिँ थ्व गुइतः त्वाःया स्थान थ्व विषयस जिं प्रस्तुत याये त्यना। छलपोल छिकपिं अप्वःसिनं ला गुइतः त्वाः गन धकाः स्यू जुइ। तर झी मस्यूपिं अथवा चाहिँ गुइतः त्वाःया बारे उलि परिचय मरुपिनिगु लागि नं जिं छत्वाःचा थ्व लोकेसनया बारे चाहिँ धाये। झी यल, थ्व यलयापति चाहिँ नक्सा खः। यलया नक्साय् चाहिँ थ्व ह्याउँगु ह्याउँगु डट धयागु चाहिँ झी अशोक स्तूप, प्यंगः थुर खः धाइ झी ला। थ्व प्यंगः थुरयापति चाहिँ एरिया जुल। थ्व एरियाया चाहिँ झी स्वयेगु खःसा आः थ्व यलयापति थ्व पूर्वया उत्तर कुनाय् झी चाहिँ गुइतः त्वाः ला, थ्व थाय् खः गुइतः त्वाः ला धायेबलय् आः छिकपिं लिपा गुइतः त्वालय् चाहिँ झायाः बिज्यानाः धात्थें भौतिक रूपं चाहिँ स्वयेगु अज्याःगुपति चाहिँ बिचाः याना बिज्यात धाःसा थ्व एरिया ला धकाः चाहिँ जिं छकः क्यना। गुइतः त्वाःयात एरियल भ्यू नं चाहिँ स्वयेबलय् थन नजिकय् चाहिँ थ्व गुइतः द्वँ धयागुपति छगू द्वँ चिनाच्वंगुपति थाय् दु। चाद्वँ हे खः, तर चाहिँ लिपा चाहिँ थुइत चाहिँ सिमा पिनाः आः चाहिँ हरियाली एकदम चाहिँ बांलाक हरियाली दु, अन चाहिँ पार्क दय्कातःगु दु। योगा, अन चाहिँ मर्निङ वाक वइपिं अन एकदमै चाहिँ मनूत दु। थ्व चाहिँ छगू रमणीय थाय्‌या रूपय् दु खःसा गुइतः त्वाः थुके नजिकय् छगू चाहिँ थ्व झी परम्परागत पुलांगु बस्तीया छगू सिथय् लाःगु चाहिँ थ्व टोल धकाः धाःसां नं जिल। छाय्‌धाःसा थनं लिपा झी मेगु टोल चाहिँ, मेगु चाहिँ धाय्‌कि पुलांगु शहर चाहिँ थनं क्वचाइगु जुल। अय्‌जुया थ्व थाय् चाहिँ थासय् चाहिँ झी गःपःखाः धकाः धाइ। न्हापा न्हापा मध्यकालय् थ्व देय् चाहिँ, स्वंगू देय् चाहिँ जुयाच्वंगु टाइमय् चाहिँ थ्व देय्‌त चाहिँ पःखालं घेरे यानातःगु जुयाच्वन। व पःखालं घेरे यानातःबलय् चाहिँ व पःखाःत चाहिँ यो चाहिँ अवशेषत चाहिँ झीथाय् थन गुइतः त्वालय् आः तक नं चाहिँ ल्यं दनिगु जुल। गुइतः त्वाःयात हानं नजिकं स्वयेबलय् थन विशेष यानाः थन स्वये बहःजु, कने बहःजु धयागु मुख्य झी थ्व बहि। थन बहि नं आः मेमेथाय् सिबय् भतिचा युनिक किसिमं थनया बहि दु। स्वंगू बहि छथाय् लानाच्वंगु। अले थ्व बहिया स्ट्रक्चर स्वये बिज्यात धाःसां नं थ्व मेमेथाय्‌या बहिया देगःयापति स्ट्रक्चर सिबय् थ्व भचा यक्व तग्वः खने दु। जाः नं थुके ओरिजिनल जाः हे झन्डै झन्डै 9 फिट छ्याःने अप्वः दु। अले देगःयात चाहिँ एकदम चाहिँ तज्याः जुइक चाहिँ थनातःगु दु। थुकथं चाहिँ थ्व बहि चाहिँ थनया मुख्य केन्द्रबिन्दु खःसा थ्व बाहेक थन पुखू, अन ततःगु चिबाः निगः दु। अले बहिया वरिपरि ननि लाछि ला थथे चाहिँ ओपन स्पेसत दु। थुकथं चाहिँ थ्व चाहिँ सुन्दर किसिमंपति चाहिँ झी शहरयापति, शहरयापति नं छगू स्पेसया चाहिँ एकदम सुन्दर थाय्‌या रूपय् चाहिँ झीसं चाहिँ खंके फु। आः थन बहिली स्वंगू थ्व गु चाहिँ प्रेजेन्टेसन, गु प्रस्तुतिकरण याये त्यना, थुकी चाहिँ जि थःगु छकू चाहिँ बाखं छकू कने। थ्व बहि आः धाय्‌कि जिपिं मचा तक मचा मचाबलय्, भचा मचा ल्याय्म्ह जुयावःगु टाइमय्, भतिचा क्युरियोसिटी, भतिचा चाहिँ जिज्ञासा दयावःगु टाइमय् जुल छु धाःसा, झीगु बहिली चाहिँ बौद्ध विहार संघपाखें धलं दनेगु छगू कार्यक्रम याःगु। बाहा बहिली वनाः चाहिँ धलं दनेगु कार्यक्रम चाहिँ याःगुपति चाहिँ जूबलय् झीगु त्वालय् नं चाहिँ थ्यंगु जुल। अले वय्‌कःपिन्सं छगू तसकं बांलाःगु ज्या छगू छु याना बिज्यात धाःसा, थ्व झन्डै चाहिँ थ्व 52-53 सालया खँ ल्हानाच्वना जिं ला। 52-53 सालबलय् वय्‌कःपिन्सं छु छगू बांलाःगु ज्या याना बिज्यात धाःसा, व गन गन धलं दन, अन अन चाहिँ छगू पाता छगू ताना वनीगु। व पाताय् चाहिँ विहारया नां कियावनेगु, नां च्वयावनेगु। छाय्‌धाःसा मनूतय्‌सं चाहिँ विहारया नां मसियावन धयागु हिसाबं चाहिँ वय्‌कःपिन्सं तयावंगु जुयाच्वन। अले झीथाय् नं चाहिँ व धलं दने धुंकाः चाहिँ पाताय् चाहिँ नां च्वयाः तानाः वय्‌कःपिं लिहां बिज्यात। झी नं वनाः स्वया। स्वयाबलय् झीत अचम्म जुल। छगू बैली गुस्थल महाविहार धकाः च्वयावन। छगू विहारय् वसुच्चशील महाविहार धकाः च्वयावन। छगू विहारय् पद्मोच्च श्री महाविहार धकाः च्वयावन। थ्व ला गुबलें थःम्हं न्यना मतय्। न्हापांनिसें न्यना वयाच्वंगु चाहिँ प्रथम श्री महाविहार गुइटोल धकाः चाहिँ थ्व मचांनिसें न्ह्याबलें न्यना वयाच्वंगु जुल। अले थ्व न्ह्याबलें गुबलें मन्यनागु चिज बाःपिंके न्यना, बाःपिं नं अजू चाल। बाज्यापिंके न्यना, बाज्यापिं नं अजू चाल। हला, आजुपिंके न्यना, आजुपिं नं अजू चाल। धायेबलय् ला ओहो, मिस्टेक जं जूगु खः ला थ्व। बौद्ध विहार संघयापिं पदाधिकारीपिंके वनाः न्यं वना जिपिं। ए, छपिन्सं थ्व च्वयावं जिमिसं ला गुबलें न्यने मनंनि। जिमि आजुपिन्सं तक हे न्यने मनंनि, बाज्यापिन्सं तक हे न्यने मनंनि, छु च्वयावं मिस्टेक जं जूगु खः ला धकाः न्यना। न्यनाबलय् मखु, जिमित ला लिस्ट वःगु हे थज्याःगु हे थ्व अनुसार हे तयागु खः, थुके मिस्टेक छुं नं मखु। अले गय् ले? अले अनपिन्सं चाहिँ छु क्यनाच्वन धाःसा, थ्व लिस्ट चाहिँ हेमराज, पण्डित हेमराजपाखें चाहिँ झीत चाहिँ प्राप्त जूगु खः। पण्डित हेमराजं चाहिँ जिगु अक्षेश्वर महाविहारयागु अनुसन्धानमूलक किताब च्वःगुलिं अके ल्यूने लिस्ट दु धाः। व लिस्ट चाहिँ क्यना उ थथे चाहिँ च्वयातःगु दु। का अय्‌सा मखुसा चाहिँ हेमराज पण्डितथाय् वनाः न्यंवने धकाः चाहिँ झी आजुपिं, दाजुपिं, जि स्वयं नं वनाः हेमराज पण्डितथाय् वनाः चाहिँ न्यंवना। थ्व छु गुकथं चाहिँ थ्व जूगु खः, जिमिसं ला गुबलें मन्यनागु नां थ्व धकाः चाहिँ न्यंवना। न्यंवनाबलय् वसपोलं चाहिँ आसे, आसे, जि चाहिँ आकन हे वये धकाः धयाबिज्यात। अन वय्‌कःयात चाहिँ झीथाय् बैली ब्वना हया। वसपोलं अन झीत ब्वना यंकाः चाहिँ अभिलेख, व टाइमय् हानं संयोगवश जिपिं नकतिनि मचा ल्याय्म्ह, झी दीपावती पुस्तकालय धकाः छगू अन चाहिँ युवापिं चाहिँ संगठित जुयाः नेपाल भाषा बौद्ध अध्ययन छगू निगू ताकां तुकुं यायेगु हिसाबं चाहिँ यायेगु चाहिँ झी यानाच्वन। अले व हे क्रमय् चाहिँ नेपाल भाषा लिपि छगू नं चाहिँ सय्‌केगु काइँ कार्यक्रम नकतिनि नकतिनि सिधल। अले वसपोलं चाहिँ क्यनाबिल, का स्व, थ्व अभिलेखय् ला गुस्थल महाविहार धकाः च्वयातःगु दु नि धकाः क्यंबलय् न्हापांनिसें खनाच्वंगु हे अभिलेख खः, व शिलालेख न्हापांनिसें खनाच्वंगु खः। तर मिखाय् पति चिनातःपिं थें, कांपिं थें, अहँ, व अभिलेख चाहिँ गुबलें नं याद मरु। अन ला बांलाक स्पष्ट रूपं गुस्थल महाविहार धकाः च्वयातःगु दु जुयात। अले का थ्व ला बांलाक गुस्थल महाविहार ठीक जू का। वसुच्चशील महाविहार धकाः झन गुबलें जक न्यने मनंनि, थ्व गनं वः ले? हानं वसपोलं ब्वना यंकल। थ्व विहारया चाहिँ थ्व दथुइ च्वंगु विहारया पति खः, वसुच्चशील महाविहार। थन चाहिँ निम्ह आजु अजि चाहिँ ठ्याक्क ल्हाः बिन्ति यानाच्वंगु छगू मूर्ति दु। व मूर्तिया ल्यूने चाहिँ वसुच्चशील महाविहार धकाः स्पष्ट रूपं चाहिँ कियातःगु जुयाच्वन। ओहो। अन पद्मोच्च श्री महाविहार गन दु ले? पद्मोच्च श्री महाविहारया शिलालेख हे मरु, तर चाहिँ वंशावली, व चाहिँ ख्यासफुली अजावली चाहिँ उल्लेख जुयाच्वंगु दु जुयाच्वन। अले छगू चाहिँ झीत ला एकदम चाहिँ न्ह्यलं चाःगु थें जुल। तसकं चाहिँ छगू किसिमं मछाःपहः नं वल। जुजुं, जुजुं, जुजुं थःगु विहारया नां तक हे मस्याः वन खनी। ओहो, थ्व अवस्था ला धाय्‌कि झीत चाहिँ मसिया वंवं गन तक जुइ ले धाःसा थःगु विहारया नां तक नं मसिया वने यः खनी धइगु अजाःगु अनुभव जुइ धुंकाः अले झी दीपावती पुस्तकालय उबलय् चाहिँ भतिचा सक्रिय। दीपावती पुस्तकालयपाखें छगू थन त्वाःया बारे छगू चाहिँ परिचय तयाः चाहिँ छगू लसता पौ चाहिँ छापे मकाये धकाः झी व टाइमय्, खला आः तक नं वसपोलया चाहिँ अध्यक्ष खनी, झी राम शाक्यजु, अले झी मेमेपिं पासाभाइ दुजःपिं च्वनाः चाहिँ सल्लाह जुल। थुकिया क्रमय् चाहिँ झीसं चाहिँ छगू लसता पौ मात्र 12 पानाया, दक्वसिबय् क्वय्‌यागु पति चाहिँ खः, गुस्थल लसता पौ धकाः छगू पिकया। व यायेगु क्रमय् चाहिँ झी पासापिं चाहिँ चाःहिलाः छेँय् छेँय्, गल्ली गल्ली, चुकय् चुकय् च्वंगु अभिलेखया चाहिँ छगू इन्भेन्ट्री दय्‌केगु। अन अभिलेखय् छु च्वयातःगु दु धायेगु अपाय्‌चा ब्वनेगु ला झीके सामर्थ्य मरुनि उबलय्। तर कम से कम साल चाहिँ ब्वने फत, सुनां छु डाटा छु तयातःगु धइगु उलि तक चाहिँ स्वये फुनिगु फु अवस्थाय् झीसं छगू लिस्ट यानाबलय् ला अन ला ताःहाकःगु हे लिस्ट पिहां वल। ओहो, थुलिमछि चाहिँ झीके अभिलेखत दु खनी धइगु पति चाहिँ वाः चाल। अन झीसं चाहिँ अन पण्डित हेमराज शाक्यजुयात चाहिँ अनुरोध यानाः छगू लेख च्वयाबी माल धकाः चाहिँ धया। अन वसपोलया तसकं चाहिँ स्वास्थ्य चाहिँ छगू कथं स्वास्थ्य, वय्कःया चाहिँ एकदम च्वयेगु अजाउ चाहिँ थाकुइ धुंकल। वसपोलं न्ह्यःने डिक्टेसन यानाः एकदम छगू पाना जक हे डिक्टेसन यानाः बिज्याःगु खः। धंल्या इतिया बारे। धंल्या इतिया बारे छगू प्याराग्राफ धाय्कि थ्व गु पाना खः, थ्व गुस्थल धकाः चाहिँ पहिलो उलि जक हे पाना वसपोलं म्हुतुं चाहिँ डिक्टेसन यानाः चाहिँ छगू चाहिँ धया बिज्यात, जिमिसं सरर च्वया। व उकी नं चाहिँ गुबलें मन्यनागु चिजत चाहिँ वल। छु वल धकाः धाःसा धर्मञ्जय यात्रा हिति धाःगुपति शब्द चाहिँ धंल्या हिति जू खनी धइगुपति खँ वल। थ्व नं गुबलें मन्यनानि। ओहो। अन वृषदेव राजायागुलिसे सम्बन्धित खनी। थ्व नं गुबलें मन्यनानि। वृषदेव राजा धाइम्ह ला झीसं गुबलें गुइतलिसे सम्बन्धित यानाः मन्यनानि। थ्व गन दु ले, थ्व छु ले, थ्व गय् जुयाः स्वात ले। अन वसपोल पण्डितया खालि मनय् लुयाः ठ्याक्क अनुमान यानाः जक धयाबिज्याःगु खः ला धइगु अजाउ नं शंका लुल। तर थ्व हे न्यनेगु क्रमय् झीत चाहिँ व स्रोत चाहिँ थुकथं थुकथं खनी धइगुपति चाहिँ स्रोत चाहिँ चूलाना वल। वसपोलत वनाः अनुरोध याना। झी नानकाजी दाइ दु, जिपिं वनाः चाहिँ अनुरोध याना, छपिन्सं चाहिँ मजिल बा, थ्व जिमित चाहिँ थनया बारे थ्व इतिहास चाहिँ खोतले यायेमाल, थ्व प्रस्तुत यायेमाल, थुइत चाहिँ अनुसन्धान यानाः थ्व किताबया रूपय् पिकायेमाल धकाः चाहिँ अनुरोध याः वना। वसपोलत व छगू पाना च्वयेत ला उलि थाकु, वसपोलं चाहिँ डिक्टेट यानाः चाहिँ धयाबिज्यात, थःम्हं च्वयेत चाहिँ जिगु शरीरं मबी धुंकल, तर जिं उपाय याये धकाः जिमिगु न्ह्यःने वसपोल पण्डित हेरकाजी बज्राचार्यजुयात फोन याना बिज्यात। अले थ्व गुइत बही विहार संघ धयागुपति चाहिँ किताब चाहिँ च्वयेगु ज्या जुल। थ्व किताब, थुपिं किताब च्वयेगुलिइ चाहिँ जिगु संलग्नता धयागु खालि वसपोलपिंलिसे संगत जक हे खः। थ्व किताब च्वयेगुलिइ वसपोलपिंलिसे चाहिँ संगत, वसपोललिसे ग्वाहालि यायेगु खः। अय्‌सा जिं खास चाहिँ छुं थुके चाहिँ न्हू चिज चाहिँ छुं नं चाहिँ पत्ता लगे याःगु किसिमं न्हू चिज चाहिँ छुं नं चाहिँ यानागु कथं मखु। थ्व हे निगू प्यंगू चाहिँ स्रोतपाखें मुंकाः थुइत चाहिँ थौं आः थ्व बुद्ध जयन्तीया उपलक्ष्य, बुद्ध जयन्तीया पति चाहिँ अवसरय् थथे चाहिँ जुमं न्यने बिज्याःपिन्त छाय् मकने धइगु हिसाबं चाहिँ थ्व थौं चाहिँ प्रस्तुत यायेत्यनागु खः। आः झी बौद्ध, नेपाःया बौद्ध इतिहास धकाः जिं गु टाइटल तया, थ्व झीसं चाहिँ न्ह्याबलें चाहिँ गुइतयात चाहिँ तसकं साँगुरो मिखां छकूचा थाय्‌या रूपय् जक कयाच्वनागु जुल। मखु, थ्व समग्र नेपाःया नेवाः बौद्ध गु छगू परम्परा खः। थ्व इतिहासया तःधंगु पर्सपेक्टिभय् चाहिँ थुइत चाहिँ झीसं चाहिँ उकथं बिचाः याना स्वयेबलय्, आः भतिचा बौद्ध इतिहासत छकः कायेबलय्, भगवान बुद्धया जन्मनिसें चाहिँ झीसं चाहिँ बौद्ध इतिहास चाहिँ सुरु जुइ। हानं व नं चाहिँ झी सौभाग्य, झी नेपालय् लुम्बिनीय् चाहिँ लात थ्व बुद्ध जन्म। आः व नं चाहिँ न्हापा झी थ्व करिब 150 स्यानि वर्ष न्ह्यः, छुं वर्ष न्ह्यः तक झीसं मस्यू। भगवान बुद्धया नां स्यू, थन थपाय्‌धंगु समृद्ध बौद्ध संस्कृति दु, बौद्ध परम्परा दु, तर भगवान बुद्ध गन जन्मे जुल धइगु मस्यू। हला, आः थ्व खड्ग शमशेरं थ्व करिब चाहिँ 150 वर्ष न्ह्यः व थ्व डाक्टर फुहरर धाःम्हय्‌सिनं चाहिँ जब थ्व पिलर चाहिँ, थ्व अशोक स्तम्भ चाहिँ लुइकल, अशोक स्तम्भय् च्वयातःगु अभिलेखत लुइकल, अभिलेख लुइ धुंकाः सिल कि, ए, बुद्ध जन्मे जूगु थाय् नेपालय् खनी, थ्व हे थासय् खनी धइगु पति चाहिँ यकिन जुल। झीगु बौद्ध इतिहास अझ न्ह्यःने वन धायेमाल का। हला, आः सुरुवात चाहिँ बुद्धया हे पालंनिसेंया पति चाहिँ झीसं इतिहास धकाः चाहिँ थुइकेमाल। खःसा, आः इतिहासत चाहिँ कयावनेगु खःसा बुद्ध वचन अनुसार, आः बुद्धं ला थःगु पूर्वजन्मया खँत कना बिज्याःगु दु, जातकया रूपय्। हला, जातकया रूपय् चाहिँ कना बिज्याःगु दु, सुमेध जातक। जि न्हापा, दक्वसिबय् न्हापा सुमेध धकाः जुयाच्वंम्ह ब्राह्मण जूबलय् दीपंकर तथागतया न्ह्यःने जिं चाहिँ थथे चाहिँ बुद्ध जुइगु जिं प्रणिधान यानागु, बुद्ध जुइगु पति चाहिँ जिं चाहिँ प्रार्थना यानागु। वसपोल दीपंकरं चाहिँ भविष्यवाणी याःगु कथं चाहिँ जि थ्व कालय् बुद्ध जू धकाः वसपोलं चाहिँ कना बिज्यानातःगु दु। अथे सुमेध लगायत आपालं जातकत दु। उकी मध्ये छगू सर्वानन्द नृप जातक धइगु नं दु। आः थुइत आः थौंकन्हय्‌यापट्टि आधुनिक इतिहास अध्ययन याइपिन्सं थुइत इतिहास धकाः धाइ मखु। आः थुइत इतिहास धायेगु ला मधायेगु ला? मखु ला। आः बुद्ध वचन खः। आः बुद्धं मखु खँ ल्हाःगु धकाः झीसं गथे धायेगु? मखु छाय् खँ ल्हाइ? तर आः थौंकन्हय् चाहिँ इतिहासकारपिन्सं चाहिँ इतिहास धइगु चाहिँ छु धाःसा अभिलेखय् च्वयातःगु, किताबय् छुं अजाःगु, शिलालेखय् च्वयातःगु अजाःगुत जक इतिहास धकाः धइगु कथं चाहिँ बिचाः यात धाःसा थ्व बुद्ध वचनय् कथं वःपट्टि जातक कथायात इतिहास मानय् याइ मखु। तर झी बौद्धपिन्सं आः इतिहासया नं पर्पोज थुइकेगु खःसा इतिहास छु यात ले? खालि इतिहास थुलि थथे धाल, थुलि अथे यात धकाः जक सीकेगु जक जूसा ला इतिहासया नं खासय् छुं महत्त्व मदु। तर इतिहास दक्व भगवान बुद्धं गु जातक गुलि नं कना बिज्याःगु दु, व छगू छगू छुं उपदेशया क्रमय् उदाहरणया लागि अथवा चाहिँ जिं नं थथे चाहिँ याना वये धुन धइगु कथं चाहिँ कना बिज्यानातःगु जूगु कारणं यानाः थ्व इतिहासया नं छगू मेसेज दइ, उकिया नं छगू पर्पोज दइ। उ पर्पोज कथं चाहिँ झीसं चाहिँ इतिहासयात ब्वन धाःसा आः व चाहिँ झीत चाहिँ धात्थें उपयोगी जुइ धाये थें तुं। आः थन झी गुइत त्वाःलिसे सम्बन्धित सर्वानन्द नृप जातकया खँ वइ। आः इतिहासकारपिन्सं उइत इतिहास धकाः धाइ मखु। आः झीसं इतिहास धायेगु कि मधायेगु धइगु व थःथःया ल्हातय् जुल। अय्‌सां तबि थ्व चाहिँ छगू झीसं इतिहास अध्ययन यायेगुपट्टि गु छगू पद्धतिया रूपय् झीसं चाहिँ छगू किसिमं डिमार्केसन चाहिँ तये ज्यू। वंशावली, जातक, किंवदन्ती, जनश्रुतित छखे तये ज्यू। खःसा शिलालेख आदि अभिलेखं प्रमाणित जूपट्टि, अभिलेखं चाहिँ वःपट्टि चिजत छखे तया स्वये ज्यू। थथे याना छुटे याना स्वल धाःसा व ल्वाकःबकः जुइ मखु, ल्वाकःबकः मजुइसा चाहिँ झीत चाहिँ ब्वनीबलय् अथवा चाहिँ थुइकेत चाहिँ स्पष्ट जुइ। अय्‌जुयाः जिं थौंया थ्वगु प्रस्तुतित चाहिँ थुकथं हे निब्व थला। छब्वलि झीगु वंशावली, झीगु जातक, झीगु किंवदन्ती, जनश्रुतिया आधारय् न्ह्याना वयाच्वंगु गुइत त्वाःयापट्टि इतिहासया खँ ल्हाये। खःसा मेगु ब्वय् चाहिँ शिलालेख च्वयातःगु अथवा प्रामाणिक रूपमा भौतिक संरचनात, मूर्तिकलात थुकिया आधारय् चाहिँ इतिहासत चाहिँ वालेगु प्रयास याये। छलपोल छिकपिन्सं चाहिँ ध्यान बियाः न्यना बिज्याये धइगु भलसा कयाच्वना। आः बौद्ध इतिहासया एकदमै चाहिँ जि एकदम सर्ट छोटकरीं चाहिँ जि वने। झीके समय यक्व नं मदु। 1 घण्टाया टाइमय् थ्व दक्वं चाहिँ हालाच्वनेगु झीके समय नं दइ मखु, तर अय्‌सां छोटकरीं छाय् थुइके माःगुपट्टि जुयाः भगवान बुद्धया पालय् हे नेपालय् भिक्षुपिं बिज्याःगु झीके अजाःगु रेकर्ड दु। सर्वास्तिवादी ग्रन्थ धइगु झन्डै झन्डै इसापूर्व पहिलो, दोस्रो शताब्दी, दोस्रो शताब्दी धाइके अशोककालीनय् निसें दु। सर्वास्तिवादीपिनिगु ग्रन्थय् भिक्षु आनन्द चाहिँ व्यापारीपिं लिसे नेपाल बिज्याःगु थ्व रेकर्ड चाहिँ दु जुल। अथे कोलियपिं नेपालय् वल, गु चाहिँ विडूडभया चाहिँ संहारयापट्टि चाहिँ गु चाहिँ घटनाया क्रमय् थ्व दु धइगु छगू दु। आः व बाहेक हानं मेगु अशोकया खँ दु। अशोक चाहिँ वल, आः गुलिं गुलिं इतिहासकारपिन्सं अशोक वल धायेवं ला अन पिलर छगू तयेमाः, अन ला अभिलेख तये तयेमाःपट्टि अशोक धाइम्ह, अशोक ला वःगु खइ मखु धाइपिं नं दु। तर झीगु स्वयम्भू पुराणय् झी थनयापट्टि ग्रन्थ, थनयापट्टि स्रोतय् चाहिँ अशोक थः हे बिज्याःगु धइगुपट्टि चाहिँ व खँ दु। खःसा चारुमति स्तूप, थ्व गु चाहिँ जिं चित्र तयादिया दु। थ्व चारुमति स्तूप ला झीके न्ह्यःने दुया दु जुल। आः थ्व झीसं पत्याः यायेमा मयायेमा थ्व गु खँ, थ्व चाहिँ जीर्णोद्धार यायेगु क्रमय् थन भतिचा उत्खनन जुल। उत्खनन यायेगु क्रमय् अन अःपा छपा लुयावल। अःपाय् चाहिँ च्वयातःगु आखः ब्राह्मी लिपि, ब्राह्मी लिपि धइगु अशोक स्तम्भ गन चाहिँ लुम्बिनी चाहिँ पिलरय् चाहिँ च्वयातःगु, व हे लिपिं चाहिँ च्वयातःगुपट्टि चारुवती थुप धकाः चाहिँ शब्द चाहिँ च्वयातःगुपट्टि चाहिँ अःपा लुयावल। धायेबलय् अशोक बिज्याःगु खः ला मखु ला, व छखे तये। तर अशोककालीन थन ज्याजू पक्का खत। चारुवती धकाः चाहिँ थन नां च्वयातःगु खनेदत। व नं ब्राह्मी लिपिं धायेबलय् चारुमति गुम्ह अशोककालीन, अशोकया म्ह्याय् गुलिसिनं चाहिँ केहेँ धाइ, विभिन्न भर्जनत दु, तर आः झीगुपट्टि थनयागुपट्टि चाहिँ प्रचलन अनुसार अशोकया म्ह्याय् चारुवती वयाः थन देवपाललिसे विवाह यानाः नेपालय् चाहिँ च्वन। अले चारुमती विहार दय्काः अन हे प्रव्रजित भिक्षुणी जुयाः चाहिँ अन्त जुल धयागुपट्टि चाहिँ थ्व झीथाय् न्ह्याना वयाच्वंगु दु। आः थ्व चाहिँ झी नेपालया चाहिँ बौद्ध इतिहासया चाहिँ जिं भतिचा खँ वालागु जक खः। अथे लिच्छवि कालया खँ ल्हायेगु खःसा वृषदेवया खँ, धर्मदेव धाइम्ह, नरेन्द्रदेव धाइपिं थ्व जुजुपिं बुद्ध धर्मयात संरक्षण यानाः, बुद्ध धर्मयात एकदम तत्वाय् यानाः, बुद्ध धर्मयात धात्थें चाहिँ न्ह्याकूपिं चाहिँ अज्याःपिं जुजुपिं खः। गुकिं यानाः चाहिँ आः धाय्कि झीसं फर्दर न्यने, झीगु नेपाल छाय् बौद्ध इतिहासया लागि, विश्व बौद्ध इतिहासया लागि नेपाल छाय् इम्पोर्टेन्ट धयागुपट्टि चाहिँ खँ वइ। तिब्बतय्, थ्व तिब्बत धयागुपट्टि चाहिँ खास 7औं शताब्दी तिनि बने जूगु राज्य खः। मखुसा व न्हापा चाहिँ नोम्याड, खालि चाहिँ अन चाहिँ फै झ्वःनिपिं अज्याःपिं जक मनूत च्वनी, अज्याः राज्यया कथं चाहिँ खासय् चाहिँ मरु थाय्। 7औं शताब्दीनिसें तिनि तिब्बत धयागु चाहिँ राज्य चाहिँ थ्व कथं चाहिँ स्थापना जुल। बिस्तारं चाहिँ वस्यां, तर वस्यां न्ह्यः हे नं चाहिँ चीन व भारतयागुपट्टि चाहिँ अन यात्रा याइपिं, व्यापार याइपिं, ज्ञानया लागि चाहिँ, ब्वँया लागि चाहिँ चाइनिजत, चीनीत चाहिँ वनाः चाहिँ इन्डिया वनाः ब्वं वनीपिं अज्याःपिं चाहिँ दु जुल। जब तिब्बत स्थापना जुल, अले अझ चाहिँ थ्व चाहिँ फ्लो एकदम बढे जुल। गथे जुल धाःसा थ्व काठमाडौं, थ्व स्वनिगः, थ्व स्वनिगः, थ्व तिब्बतं वइपिं नं वयाः थन छुं समय च्वनेमाः, छाय्धाःसा अनं चाहिँ चिकुलां वये फइ मखु, तापालां वयेमाः। तापालां वइ, थन चाहिँ च्वनाः अले हानं चाहिँ उखे इन्डिया वनेत चाहिँ थ्व तापालां वने फइ मखु। छाय् तापालां वने लाय् थ्व चाहिँ तराई जुया वनेमाः, तराई जुया वने लाय् अन चाहिँ औलो लगे जुया, मलेरिया लगे जुया, अन चाहिँ ज्यान याना खतरा। अथे जुइगु कारणं यानाः व छुं महिना, 1 महिना, 2 महिना ला थन बाय् च्वने हे माः। इन्डिया वइपिं चाहिँ आचार्यपिं, व्यापारीपिं न्ह्याम्ह वःसां नं थन काठमाडौंलय् छकः छुं समय च्वने हे माः। कम से कम नं छुं हप्ता, छुं महिना च्वने हे माः। अथे च्वनेमाःगुपट्टि अवस्था जूबलय् ला थन ला इन्टरेक्सन जुइ जुल, थन ला चाहिँ आदान प्रदान जुइ जुल, कल्चरल छगू चाहिँ एक्सचेन्ज जुइ जुल। थथे जुइगु क्रमय् थ्व थन चाहिँ धाय्कि झी यक्व मनूत यात्रा याये थासय् होटलत बने जुइ धायेथें तुं थन नं चाहिँ अझ आचार्यपिं, अझ विद्यार्थीपिं चाहिँ च्वनीगु जूबलय् थन नं चाहिँ थःगुपट्टि विहारत चाहिँ दय्केगु बने जुइगुपट्टि चाहिँ क्रम न्ह्यात, धमाधम हे बढे जुजुं वन। जुजुं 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 थ्व थाय् ला तिब्बतपिं वयाः नं थन ब्वं वयो, इन्डियापिं वयाः स्यं वयो। जुजुं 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 झी थन स्वनिगलय् च्वंपिं वज्राचार्यपिं, आचार्यपिं थुलि नां जायावन कि छम्ह सिद्ध सिद्धपिं चाहिँ गुरुपिनिगु चाहिँ अनपिं नं चाहिँ गुरु जुयाः चाहिँ थन चाहिँ अज्याःपिं जस्तै नां काये खःसा अनुपम वज्र, लीला वज्र, सुरत वज्र ला, थथे चाहिँ झन्डै चाहिँ 34-35 जनायागुपट्टि थःपिं सिद्धपिं वज्राचार्यपिनिगु चाहिँ झीके धलः दु। अथे चाहिँ सिद्धम्ह चाहिँ गुरुयागु नां काये खःसा मार्पा धाइम्हपट्टि गुरु, मार्पा लोचावा धाइम्हपट्टि गुरु। झीसं मिलारेपा ला यक्व हे न्यनाच्वंगु खः। मिलारेपाया नं गुरु मार्पा जुल। वसपोल मार्पा गुरु नेपालय् झीथाय् हे हःबाः रत्नाकर महाविहारय् च्वंपिं गुरुजुपिं चिथर्पा धाइम्ह, पाण्डेपा धाइपिं अज्याःपिं गुरुपिन्थाय् वयाः दीक्षा कयाः, शिक्षा कयाः, धाय्कि अनं तिनि सिद्ध जूपिं थःगु इतिहासय् दु। उलि जक हे मखु, दीपंकर श्रीज्ञान ला अतिश धकाः नं धाइ, अतिश दीपंकर, ज्ञानश्री मित्र, गौतम श्री, आः झीसं गौतम श्रीत थौं अझ नं झीसं बांलाक म्हसी, सायद गौतम श्री छलपोल छिपिं यक्वसिनं चाहिँ पिनिगु लागि चाहिँ न्हू नं जुइफु, सायद जिगु लागि हे चाहिँ एकदम थ्व चाहिँ छुं महिना तिनि दु ला गौतम श्रीलिसे परिचित जू। आः गौतम श्रीत चाहिँ झीसं भचा अप्वः म्हसीके। शान्तरक्षित, अनं वयाः चाहिँ पद्मसम्भव गुरु रिम्पोछे धकाः चाहिँ वसपोलपिं चाहिँ इन्डिया, नेपाल जुयाः तिब्बत, चाइना गन गन तक चाहिँ थ्यंगुपट्टि चाहिँ थ्व इतिहास झीसं स्वयावन धाःसा थ्व कालय् धाय्कि थ्व लिच्छवि कालंनिसें मध्य धाय्कि लिच्छवि काल धुंसाय्‌तिगु चाहिँ थ्व ट्रान्जिसन पिरियड धकाः धाइ। थ्व चाहिँ ठकुरी काल, थ्व कालय् चाहिँ झीथाय् यक्व यक्व हे चाहिँ बुद्ध धर्मया पति चाहिँ अध्ययन, अध्यापन, अन अभ्यासया पति चाहिँ थुकिया विकास जू झीसं चाहिँ चाइ खनी। आः थथे स्वयावन धाःसा हानं मेगु छगू फेज, थ्व चित्र छलपोल छिकपिं गुलि परिचित जू। थ्व नालन्दा महाविद्यालय खः। थ्व नालन्दा महाविद्यालय थन भग्नावशेष जक दु। आः थ्व स्वये मात्रं हे नं चाहिँ थ्व छगू चोकय् झीपिं वनेबलय् विशाल फुटबल ग्राउन्ड थें छगू जक चोक। थज्याःगु चोक चाहिँ थन लहरय् चाहिँ थन नौवटा थ्व दु। अझ चाहिँ थन थ्व ला छकूचा नि उत्खनन, थ्व अझ चाहिँ यक्व उत्खनन यायेबलय् अझ गुलि लुया वइ तिनि। थज्याःगु नालन्दा विश्वविद्यालय थन चाहिँ देश विदेशं मनूत वयाः थन ब्वं वइ। थ्व विश्वविद्यालयत व इलय्‌म्ह बख्तियार खिलजी धाइम्हय्‌सिनं ध्वस्त यानाबिल। अन च्वंपिं भिक्षुपिन्त हत्या यायेगु, स्यायेगु तक नं यात। उलि जक मगानाः थन दुपतिगु किताबत खः, उ किताबत दक्व छथाय् मुंकाः मि तयाबिल। व मि तःबलय् धयातःगु दु। अले थ्व हानं खँ बख्तियार खिलजी मुस्मांतय् चाहिँ छगू चलन दु, सम्राटतय् थः सिनावने धुंकाः थःयो बारे, थःयो बारे च्वकियो, डायरी थें च्वकियो, थःम्हं नं च्वयातयो। अले उ लिपा थः सी धुंकाः चाहिँ अकयोपति चाहिँ बख्तियारनामा धकाः धाइ। गुलिस्यां अझ गुम्ह जुजु खः, उ जुजुयो नामा ल्यूने चाहिँ नामा धकाः चाहिँ ल्यूने थप यानाः अथे च्वयो चलन दु। उयो थःयो जीवनी चाहिँ च्वयातःगु दु, जिं थथे थथे याना धकाः। व दक्व चाहिँ किताबत चाहिँ छथाय् मुंकाः मि तयाबिल। व मि 6 महिना तक मसी, 6 महिना तक च्यायो गुलि जक किताब जुइ, झीसं अनुमान याये फु। व दक्व नष्ट जुल। व ला छगू चाहिँ तःधंगु घटना खः। उकिया क्रमशः सयौं वर्ष तक थ्व न्ह्यात, थ्व न्ह्यात। इन्डियाय् बुद्ध धर्मयो नाम निशान मदयो अवस्था थ्यंगु कारण चाहिँ अथे मखु, थथे जुल। थ्व घटना उखे अथे जूगु खःसा नेपाःयो लागि बुद्ध धर्म दक्वसिबय् अप्वः विकास जूगु टाइम धइगु थ्व हे। थ्व धइगु चाहिँ 13औं शताब्दी। 13औं शताब्दी धइगु चाहिँ अप्वः चाहिँ विकास जुल। छु जुल धाःसा अन चाहिँ अत्याचार जुल। अन च्वंपिं गुरुपिं, आचार्यपिं बिस्युं वनेमाल। गन बिस्युं वने धाःसा नेपालय्। गुलिं तिब्बतय् बिज्यात, अप्वः यानाः नेपालय्। अले व ग्रन्थत फक्व फक्व थःम्हं ज्वने फक्व चाहिँ थःके बचय् याये फक्व चाहिँ ग्रन्थत ज्वनाः नेपालय् वल। नेपालय् चाहिँ व चाहिँ संरक्षित जुयाच्वन। आः झीसं चाहिँ छगू कथं धायेगु खःसा संस्कृतं ब्वनीगु बुद्ध धर्म। आः झीसं छगू इलय् ला धायेगु खःसा बुद्ध धर्म धइगु पालि भाषां ब्वनीगुपति बुद्ध धर्मयात चाहिँ यक्व प्रचार प्रसार जुल। संस्कृतं ब्वनीगुपति बुद्ध धर्म धइगु खालि पुजापाठ यायेगु, गुरुजुपिनिगुपति चाहिँ छगू किसिमगुपति चाहिँ परम्परा थें जक चाहिँ तायाच्वंगु जुल। धात्थें ग्रन्थ परम्परा ला झीसं ला खँ हे मखं, वा हे मचाः। थ्व झी जक मखु, थ्व संसारय् संस्कृत बुद्ध धर्म अथे हिस्ट्री दु, दक्वय् चाहिँ छथाय् चाहिँ पजिना च्याकाछ्वल धइगुपति चाहिँ हिस्ट्री दु कारणं यानाः संसारय् मेमेपिं विद्वानतय् नं आः संस्कृतिपति चाहिँ बुद्ध धर्म आः थन न्हनावने धुंकल अथवा चाहिँ ब्वनेगु मदये धुंकल, भतिभति अन तिब्बतय् दनि धइगु किसिमं अजाउ जक ज्ञान। तर जब झीगु बाहा बैली दुपति विशेष यानाः राणाकाल धुंकाः व स्वयाः न्ह्यः चाहिँ हडसन धाइम्हपति छम्ह अंग्रेजी दु, वसपोलं नं यक्व हे चाहिँ थनयापति चाहिँ किताबत चाहिँ ल्ययाः थ्व ब्रिटिशय्, थौंकन्हय् दिल्ली नं दु, कलकत्ता, व आर्काइभय् नं दु, दिल्ली नं दु, खःसा लन्डनय् नं यंकल। व किताबत अन यंके धुंकाः लिपा थ्व धाय्‌कि थ्व राणाकालं खुले जुइ धुंकाः, खुले जुइ धुंकाः चाहिँ थ्व विद्वानतय्‌सं थन चाहिँ मालेगु सुरु यात, थन चाहिँ खोजे यायेगु सुरु याःबलय्, ओहो, संस्कृत बुद्ध धर्मया ग्रन्थत ला थन दनि खनी का, मसीनि, थ्व बाकि दनि धयागुपति खंकल। तर व टाइमय् झीगु अवस्था गज्याःगु जुइ धुंकल धाःसा, झीत व सफूत झी चाहिँ कौडी भाषां लँय् लँय् चाहिँ मियातनेगु। का सुनानं न्यायेगु खः ला, न्याये ना ना धकाः मियु। अज्याःगु पति अवस्थाय् झीत व उके छुं महत्त्व मदये धुंकल, झीसं अज्याःगु छुं ब्वने मसये धुंकल, अज्याःगु अवस्थाय् थ्यंगु जुयाच्वन। व टाइमय् चाहिँ छगू चाहिँ प्रोजेक्ट नं चले जुल। व दक्व चाहिँ अज्याःगु संकलन यानाः माइक्रोफिल्मिङ याये, वयात चाहिँ संरक्षण यायेगु पति व जुल। लिपा छगू कथं संस्कृत बुद्ध धर्मया छेँ, झीगु बाहा बही धइगु संस्कृत बुद्ध धर्मया छेँया रूपय् चाहिँ थन संरक्षित जुयाच्वन। थन संसारं चाहिँ संस्कृत बुद्ध धर्मया पति चाहिँ आः विनाश जुइ धुंकल धकाः चाहिँ धाये धुंकूगु चिज, ए, थन चाहिँ दनि खनी धइगु पति चाहिँ खंकल। झन्डै झन्डै 4000 नं मयाक चाहिँ ग्रन्थत नेपाःया बाहा बहिली चाहिँ दुगु पति सुरक्षित जुयाच्वंगु। आः व चाहिँ संकलन जुइ धुंकूगु दु। उकेत चाहिँ लिप्यन्तर यानाः आः थौंकन्हय् वेबसाइटय् झीसं चाहिँ स्वये दु। आः न्हापा थें मखुत, न्हापा जूसा ग्रन्थ कयाः ब्वनेगु तसकं थाकु। आः थौंकन्हय् लिप्यन्तर यानाः वेबसाइटय् ब्वनेगु दु। अन गुलिं गुलिं चाहिँ नेपालय् चाहिँ अनुवाद चाहिँ, नेपालय् चाहिँ संस्कृत ग्रन्थत चाहिँ गुबलें अनुवाद यानाः चाहिँ मवं, संस्कृत गथे खः अथे यानाः तयातल। जस्तै तिब्बतय् स्वल धाःसा, कोरियाय् स्वल धाःसा, जापानय् स्वल धाःसा, इमिसं चाहिँ दक्व चाहिँ थःगु भाषां उल्टा याइ। अले व पुलांगु संस्कृत ग्रन्थत चाहिँ न्यंकं नं ला मखु, अप्वः धइथें चाहिँ व चैत्यया गर्भय् तयाः अन चाहिँ तयातःबलय् व नष्ट जुयावन, मदयावन। तर नेपालय् चाहिँ व भाषा अनुवाद मयाः, संस्कृतय् सय्‌काः संस्कृतं चले यानाच्वन। व चले यानाच्वंगु कारणं यानाः आः तकं नं चाहिँ थ्व संस्कृत ग्रन्थ चाहिँ झीके दयाच्वंगु जुल। अय्‌जुयाः विश्वया लागि हे थ्व झीगु नेपाःया नेवाः बुद्धिज्म, आः झीसं विशेष यानाः थौंकन्हय्‌या झी थ्व एकाडेमिक सर्कलय् चाहिँ नेवाः बुद्धिज्म धायेगु पति चाहिँ प्रचलन चाहिँ आः न्ह्याःगु दु। थुइत चाहिँ नेपाःया बुद्धिज्म धाःसां जिल, नेपालय् चाहिँ संरक्षित जुयाच्वंगु बुद्धिज्म धकाः धाःसां जिल। थ्व चाहिँ विश्वया लागि हे थ्व चाहिँ मिखाया रूपय् जूगु दु। आः थन जिं थ्व दक्वं चाहिँ ब्याकग्राउन्ड छाय् कनाच्वना ले धकाः धाःसा थ्व यल जि थ्व गुइतलय् दु छगू अभिलेख दु। व अभिलेखय् थज्याःगु नक्सां स्पष्ट नक्सां छु च्वयातःगु दु धाःसा प्यंगू दिसां नं वःपिं विद्वानपिं, विद्यार्थीपिं वयाः चाहिँ ब्वं वइगु थाय् धकाः अज्याःगु नक्सां कितां नं चाहिँ च्वयातःगु अभिलेख छगू दु। गुइतलय् दु, जिं छपिन्त चाहिँ अले आः क्यने। अय्‌जुयाः थ्व विद्या केन्द्रया रूपय् चाहिँ न्ह्यानाच्वंगु जुल। थनया नेवाः बौद्ध इतिहास, नेवाः बौद्ध संस्कृतिया चाहिँ खँ ल्हायेगु खःसा थ्व स्वयम्भू ज्ञानया पति चाहिँ बेसिक चाहिँ व खः। थुके दक्व आधारित चाहिँ स्वयम्भू लिसे चाहिँ सम्बन्धित जुयाच्वनी खःसा बाहा, बही, चिवा, स्तूप थनया थ्व नेवाः बुद्धिज्मया चाहिँ बौद्ध धर्मया चाहिँ म्हसीका खः। खःसा थन नं भिक्षु, भिक्षुणी, वज्राचार्य, योगीपिं, उपासक, उपासिकापिं थन नं चाहिँ दुगु जुल। आः झीसं स्वयेबलय् थनया पति बुद्ध धर्मय् ला भिक्षुपिं धाइपिं ला खने हे मरु, भिक्षुणीपिं धाइपिं ला झन न्यने हे मरु धइथें चाहिँ जुइ। आः वज्राचार्य धइगु नं नां आः थौंकन्हय् थर जक रूपय् जूवने धुंकल, थ्व किसिमं चाहिँ जातिया रूपय् जूवने धुंकल। आः शाक्य धइगु पति नं छगू चाहिँ थरया रूपय् जूवने धुंकल। तर अथे मखु, भतिचा न्ह्यःया पति नरेन्द्र देवया अभिलेखत दु, अन मेमेगु अभिलेखत दु, अन स्वल धाःसा भिक्षु संघ दुगु, भिक्षुणी संघ दुगु, जुजुपिन्सं वनाः भिक्षुणी संघयात चाहिँ दान याःगु, भिक्षु संघयात चाहिँ दान याःगु, विहारयात दान याःगु, गुलि तक धाःसा झी धाइ नि अदालतया पति ज्या, अदालतया ज्या ला न्याय निसाफ याःगु। थ्व अदालतया न्याय निसाफ याःगु ज्या तक हे विहारत चाहिँ लःल्हानाब्यूगु। थज्याःगु तक नं चाहिँ झीके इतिहासय् खँत दु। धकाः धाःसा झी उपासक उपासिकापिं धाय्‌कि भिक्षु भिक्षुणी मजूपिं बाहेक मेपिं दक्व उपासक उपासिकापिं वनाः चाहिँ तसकं बांलाःगु छगू चाहिँ थ्व धर्म अभ्यासया चाहिँ न्ह्यानावनाच्वंगु झीथाय् चाहिँ व चाहिँ झीसं लुइके फइ। स्वयाः धाःसा थन श्रावकयाननिसें वज्रयान तकया पति चाहिँ शिक्षात अभ्यासत झीसं लुइके फु। थन नवयान धकाः चाहिँ नवयान विशेष यानाः चाहिँ पद्मसम्भवं चाहिँ प्रतिपादन यानाः प्रवर्तन याना बिज्याःगु पति खः। थ्व नवयान धकाः चाहिँ गुंगू स्टेपया पति चाहिँ छगू अभ्यास थ्व नं चाहिँ थन नेपालय् चाहिँ दु। थथे यानाः चाहिँ झीसं चाहिँ नेपाःया बौद्ध बुद्धिज्म अथवा नेपाःया बौद्ध धर्म गज्याःगु ले धकाः चाहिँ झीसं एकदम संक्षिप्त थुइके जिल। आः थुइत चाहिँ थुलि छकलं चाहिँ छगू पलखं चाहिँ थुइकेत थाकुइ पक्का नं खः, तर चाहिँ आः थुलि चाहिँ जिं चाहिँ छिकपिन्त जस्ट जिज्ञासा चाहिँ भतिचा चाहिँ उके चाहिँ कोटे यायेगु जक चाहिँ जिं ज्या यायेत्यनागु खः। आः झी गुइतः त्वाःपाखे वने। न्हाचः नं जिं धाये धुन, गुइतः त्वाःया इतिहास निगू पक्षं स्वये, छगू इतिहास जातक बुद्ध वचनया पति आधारय् स्वये, छगू इतिहास अभिलेखया आधारय् स्वये। आः झीपिं न्हापां थ्व जनश्रुति, जातक, बाखंया आधारय् छकः स्वये। अप्वःसिनं न्यना बिज्यानागु खइ, अप्वःसिनं न्यनादीगु हे खइ। गुइतलय् भंल्याः खुन्हु, झी गुनपुन्हिया सत खुन्हु यदि बिज्याये धुंकूगु खःसा, यदि बिमज्याःगु खःसा, आः लिपाया पति चाहिँ गुनपुन्हिया सत खुन्हु चाहिँ बिज्यानाः चाहिँ थन स्वः वये माःगु चिज दु। थन चाहिँ अद्भुत हो। 35 फिट ताःगु छगू पेन्टिङ दु। गुगु पेन्टिङ हे सर्वानन्द नृप जातकया छपु हे कथा बाखं चाहिँ थुकी चाहिँ चित्रय् च्वयातःगु दु। चित्र नाप बाखं नं च्वयातःगु दु। आः थ्व जातकय् चाहिँ ब्वन धाःसा स्वंगू बुद्धया चाहिँ स्वंगू जन्मया खँ थुके वइ, ज्ञानाकर माकःया खँ वइ। ज्ञानाकर माकः चाहिँ सी धुंकाः धर्मश्री बालकया खँ वइ। धर्मश्री बालक नं सी धुंकाः अले सर्वानन्द राजाया खँ वइ। थ्व स्वंगू जन्म, भगवान बुद्धया स्वंगू जन्मया पति खँ थन वयाच्वंगु दु। अले दीपंकर तथागत गथे चाहिँ सर्वानन्द राजा चाहिँ दान पारमिता चाहिँ पुरे यायेगु क्रमय् थःगु पति चाहिँ दान सम्बन्धी, दान बीमाः धयागु ला न्हापांनिसें स्यू हे खत। व कारणं यानाः भगवान बुद्धयात वनाः दानया लागि चाहिँ निमन्त्रणा नं याः वन। दानया महत्व ला मस्यू मखुत खत। तर भगवान बुद्ध वसपोलथाय् चाहिँ दान काः वयागु दिं खुन्हु अन बिमज्यासे न्हापां चाहिँ छम्ह बुढाम्ह, बुढीम्ह, छम्ह कन्या, बुढी कन्या, छम्ह महिलायाथाय् चाहिँ वनाः न्हापां दान काः वनी। जुजुया अद्भुत चाहिँ जिं वनाः चाहिँ अनुरोध याना, जिं वनाः निमन्त्रणा याना। भगवान बुद्ध छाय् चाहिँ व छम्ह सामान्य, छम्ह चाहिँ बुढीथाय् वनाः, छम्ह महिलाथाय् वनाः चाहिँ काः वन। छगू कथं चाहिँ थःत असन्तुष्ट नं जुल। जिं जक छुं बिदा यात ला, जिं जक छुं स्यंकल ला? भगवान बुद्धके ला बिन्ति यानाः न्यन। छपिं छाय् व महिलायाथाय्, व बुढीथाय् वनाः चाहिँ न्हापां काः वन? जिं निमन्त्रणा याना, जिथाय् निं न्हापां बिज्याये माःगु खः धकाः चाहिँ थुकथं चाहिँ प्रश्न याःबलय् भगवान बुद्धं कनाबिज्यात, थ्व छं दान ला यायेत्यंगु उत्तम हे चिज खः, उत्तम हे चित्त खः। तर छंगु गु दान चित्त सिबय् व बुढीयागु चाहिँ दान चित्त जिं अझ उत्तम ताय्‌का। छं दान यायेत्यंगु ला छंके चाहिँ अलरेडी चाहिँ छंके चाहिँ यक्व सम्पत्ति दु, छं कर उठे यानातःगु धन खः, छं ला न्ह्याबलें नं दान याये फु। तर व बुढीया पति चाहिँ जिं छकः संस्कार स्वयेबलय्, वया पति चाहिँ छकः चाहिँ वया चित्तया अवस्था स्वयेबलय् व ला तसकं जक हे वया श्रद्धा, वइके छेँ धात्थें धायेमाःसा तसकं दरिद्रम्ह, छुं हे थः नये जक चाहिँ लासा चाहिँ गुलें चाहिँ सुथय् नःसा बहनी नये दइ ला मदइ ला, अपाय्‌च दरिद्रम्ह। तर अय्‌सां नं बुद्ध व संघयात चाहिँ दान बीगु चाहिँ फल अप्रमेय, धात्थें चाहिँ उकिया चाहिँ प्रमाण, उकिया पति चाहिँ ल्याखनां ल्याखाये फइ मखु धइगु। अज्याःगु पति चाहिँ छगू सीकाः दानया पति चाहिँ महत्व थुइकाः वं चाहिँ धात्थें शुद्ध चित्तं चाहिँ दानया पति यानाच्वंगु खनी वं। हो, अज्याःगु चित्त जिं खंबलय् जिं छंगु दानत सिबय् वया दानत जिं महत्व बिया धइगु कथं थुकथं चाहिँ व्यक्त याना बिज्याःबलय् जुजुयात न्ह्यलं चाःथें जुल, झसंक जुल। ओहो, जिं यानातःगु दान ला अझ नं शुद्ध मजूनि खनी, छाय् जिं नं चाहिँ थज्याःगु दान मयाये धकाः चाहिँ अज्याःगु उत्साह पिकयाः छन्हु अन पिहां वन, पिहां वनाः चाहिँ थ्व चित्रय् चाहिँ स्वयादिल धाःसा लोहकार झी धायेगु खःसा नकःमिथाय् वनाः नँया ज्या याः, भेष बदले यानाः नँया ज्या याः वन। नँया ज्या यानाः अन निगः प्यंगः ध्यबा कमाय् याये धुंकाः व काय कष्ट, शरीरं कष्ट यानाः धात्थें चाहिँ थ्व परिश्रम यानाः तःगु पति व दान चाहिँ आः हानं जिं चाहिँ बुद्ध संघयात चाहिँ दान बी धकाः थज्याःगु किसिमं चाहिँ संकल्प यानाः हानं निमन्त्रणा याना बिज्यात। भगवान बुद्धं साधु, साधु, साधु धकाः चाहिँ धात्थें चाहिँ छं चाहिँ धाये कि खँ थुइकल धइगु किसिमं चाहिँ दीपंकर बुद्धं चाहिँ वसपोलत चाहिँ साधुवाद बियाबिज्यात। आः थ्व बाखं थ्व किसिमं चाहिँ थ्व अन गुइतलय् चाहिँ झी चाहिँ थ्व न्यनीबलय्, ब्वनीबलय् थ्व हरेक वर्ष चाहिँ थ्व बाखं कनी, न्यनी। थ्व न्यन्यंपिन्त चाहिँ ए दान यायेबलय् धइगु चित्त शुद्ध जुइमाःगु खनी। थःगु परिश्रम, थःगु चाहिँ हिचःतियुपति चाहिँ परिश्रमयुपति चाहिँ दान चाहिँ उत्तम जुइगु खनी धइगु अज्याःगुपति शिक्षा ला बियाच्वंगु खत। अनं लिपा वसपोलया संकल्प पूरा जुल। वसपोलं हानं दोस्रो बार हानं चाहिँ अज्याःगु दान कार्यक्रम यात, बुद्ध लगायत संघयात चाहिँ अनुरोध यात, निमन्त्रणा यात। व सफल जुइ धुंकाः वसपोलं दीपावती नगर चाहिँ निर्माण यात। दीपावती नगरय् गुंगः चैत्य, गुराहिति, आः थ्व दक्व चाहिँ खँ चाहिँ थ्व चित्रय् थ्व चाहिँ गु पौभालय् चाहिँ थ्व चित्रांकित यानातःगु जुल। झीसं अन स्वये फइ। अन उकिं नं हानं थप गुंगू तल्ला यानाः चाहिँ छगू चाहिँ भव्यगु चाहिँ विहार दय्‌का थकल। अले वसपोल दीपंकर तथागतत चाहिँ दान यात धइगु चाहिँ थ्व बाखं थन चाहिँ झी न्ह्याना वयाच्वंगु जुल। थ्व जातक बाखं खः। थ्व जातक बाखं गुइतलिसे स्वानाच्वंगु झीगु लागि तःधंगु गौरवया खँ जुल। उलि जक मखु, दीपावती धइगु शब्द दीपंकर बुद्धया जीवनी स्वयेगु खःसा, जस्तै चाहिँ भगवान बुद्धया जीवनी आः लुम्बिनी चाहिँ वसपोलया जन्मस्थान खःसा, धायेथें तुं दीपंकर बुद्धया जीवनी स्वल धाःसा दीपंकर बुद्धया जन्मस्थान नं दीपावती नगरय् खः। व कथं नं दीपावती नगर चाहिँ दीपंकर बुद्धलिसे स्वानाच्वंगु दु। अय्‌जुयाः झीथाय् दीपंकर बुद्ध चाहिँ ब्वयेगु, दीपंकर बुद्धया चाहिँ छगू चाहिँ परम्परा चाहिँ न्ह्यानाच्वंगु खने दु। थ्व हे पौभालय् स्वल धाःसा मेगु छगू मेसेज, थ्व यमलोकया वर्णन, धंल्याहिति, खोदश नरक, थ्व वैतरणी, थ्वपति चाहिँ चित्र चाहिँ क्यनातःगु दु। आः थ्वलिसे चाहिँ धंल्याहिति धयागुपति थुके चाहिँ स्वल धाःसा छगू चित्र दु। थन थालक थ्व हिति चाहिँ लः त्वंकेगु। थ्व हितियुपति चाहिँ छगू चाहिँ अद्भुतउपति चाहिँ छगू घटना दु खनी। व घटनालिसे चाहिँ स्वाकाः, स्वानाः झीथाय् धंल्याहिति प्रदर्शन यायेगु छगू परम्परा न्ह्यानाच्वन। आः व परम्परा वृषदेव कालंनिसें न्ह्यानाच्वंगु धयागु चाहिँ खँ वसपोल पण्डित हेमराजं कनाबिज्याःबलय् झीत छु धाःगु छु धाःगु थें अथवा चाहिँ पत्याः मजू थें। तर स्वया वनाबलय् वंशावली चाहिँ थ्व बांलाक चाहिँ च्वयातःगु दु खनी। राइट वंशावली धकाः धयागु दु। राइट वंशावली राणाकालय् छम्ह चाहिँ अंग्रेजी छम्ह विद्वानं चाहिँ थन च्वंपिं चाहिँ गुर्जुपिंके व वंशावली चाहिँ छगू चाहिँ सफू, थ्यासफू चाहिँ कयाः उइत अनुवाद यानाः इङ्ग्लिसं चाहिँ व टाइमय् राणाकालय् चाहिँ पिकयातःगु किताब खः। अय्‌जुयाः वया नां हे राइट वंशावली, ड्यानियल राइट धइम्ह पति चाहिँ छम्ह अंग्रेजी खः। वं चाहिँ च्वयातःगु किताब चाहिँ झीगु इतिहास स्वयेमाल धाःसा व किताबय् वनाः स्वः वना। आः थ्व वृषदेवया सद्धर्म यात्रायापति वर्णनय् आः थ्व एकदम थःगु जिं कने। वृषदेव प्यंगः थुर, आः धाये स्याबं धाये प्यंगः थुर काः वनेगु धायेमाल। लगनखेल थुरय् चाहिँ थ्यंबलय् अन हे मफयाः चाहिँ देहान्त जुल। देहान्त जुल। अन यमलोकय् चाहिँ थ्यन, यमलोकया दृश्य खन। तर अन चाहिँ वय्‌कःया चाहिँ आयु बाकि दनिगु खनी। यमराजां वय्‌कःयात चाहिँ लिछ्वया हल। छुं समय लिपा सित धकाः धायेधुंकूम्ह पति वृषदेव जुजु हानं न्ह्यलं चाल। न्ह्यलं चाःबलय् ओहो, थ्व जिं खनागु पति नरक ला ठ्याक्कै गुणकारण्ड व्यूह धाःगु पति ग्रन्थय् गथे गथे च्वयातःगु अथे हे खनी। गुणकारण्ड व्यूह धाःगु पति ग्रन्थय् करुणामय चाहिँ नरकय् वनाः चाहिँ उद्धार याः वनी धकाः धाःगु। ओहो, अके च्वयातःगु पति चाहिँ नरकया पति वर्णन ला जिं गथे गथे खनागु अथे हे खनी। थ्व ला दक्वसित कनेमाः बा, थ्व ला दक्वसित स्यनेमाः धकाः चाहिँ वसपोलं थःगु पति व कीर्ति, धर्म कीर्तित चाहिँ तयावन धकाः चाहिँ थन यमद्वार, अले यमान्तक आगम दय्‌कल धकाः धाइ। धर्मराज लोकेश्वर स्थापना यात धकाः धाइ। अथवा धर्मराज लोकेश्वर स्थापना यात धाःम्ह जटाधारी लोकेश्वर गुम्ह चाहिँ च्वकाद्यः खः। अन यमद्वार दु। अथे हे चाहिँ थ्व प्यंगः थुर चाःहिलेगु पति खँ थ्व दक्व चाहिँ व वंशावली वयाच्वंगु जुल। आः थ्व वृषदेवया पति थ्व वंशावली कथं धंल्याः इति धर्मञ्जय यात्रा धयागु पति चाहिँ थुकथं चाहिँ स्वानाच्वंगु दु। थुकिया बारे विस्तृत रूपं चाहिँ छगू चाहिँ लेख चाहिँ थ्व वर्षया थुगु बुद्ध जयन्ती उपलक्ष्य पिहां वइगु स्मारिका चाहिँ उकी चाहिँ प्रकाशन जूगु दु। छलपोल छिकपिन्सं उकी अझ बांलाक ब्वनाः चाहिँ थुइत चाहिँ थुइका बिज्याइ धयागु चाहिँ भलसा कयाच्वना। विशेष यानाः मदयावने धुंकूपिं, सिनावंपिं निगू नामय् चाहिँ थन वयाः चाहिँ मतिचाय्‌कः वइपिं हुलय् जुइ, व जुन धंल्याः खुन्हु थन च्वनेथाय् दइ मखु। अले अन चाहिँ गु धंल्याः इति न्हाचःयागु पति, धंल्याः इतियागु पति चित्र खः, थन लोकेश्वर खः। धायेत चाहिँ सकसिनं जन्मराज, धर्मराज धकाः हे सम्बोधन याइ। अले धर्मराज धकाः चाहिँ छाय् धाःगु धयागु खँ चाहिँ थ्व वंशावली चाहिँ एकदम स्पष्ट जुइ कि, ए, यमराजया रूपय् लोकेश्वर बिज्यानाः अन चाहिँ नरकय् नं चाहिँ उद्धार याः बिज्याःगु खनी धयागु चाहिँ वृषदेवं खंकाः थुइकाः चाहिँ स्थापना यात। अले लोकेश्वरत नं यमराज हे धयागु, धर्मराज हे धयाः उच्चारण यायेगु, अज्याःगु पति परम्परा ला उकथं न्ह्याःगु खनी। आः झी वसुत्तशील महाविहारया थुकी सलंसलाय् अन पुनर्निर्माण याये धुंकाः अन नं चाहिँ अमोघपाश लोकेश्वर लगायत ताराया भव्य मूर्ति चाहिँ थथे चाहिँ झीसं स्थापना अन जूगु दु। अन चाहिँ एकदम स्वये बहः जूगु खःसा गुम्ह न्हाचः गुइतः अजि, आः झी गुइतः अजि धकाः चाहिँ म्हसियाच्वंगु दु। छम्ह वृद्धा गुम्हेसिनं दीपंकर तथागतत चाहिँ व काय कष्टं चाहिँ दान याःगु चाहिँ विषय न्हाचः वःगु खः। वसपोलया प्रतिमा नं दय्‌काः थथे चाहिँ ब्वयेगु अन चलन दु। अन चाहिँ यक्व मनूत वयाः चाहिँ दर्शन यायेगु व चलन न्ह्यानाच्वंगु दु। अथे हे चाहिँ पञ्चाष्टमी, यलया पञ्चाष्टमीया गु प्रचलन खः, व प्रचलनय् चाहिँ थ्व गुइतः अजिलिसे सम्बन्धित जुयाच्वंगु खँ दु। अले अप्वः धइथें न्हापा न्हापा, आः थौंकन्हय् गुलि चाहिँ थुइत चाहिँ मानय् याः, न्हापा न्हापा परम्परा छु धाःसा छुं हे मनसे दक्वसिबय् न्हापां गुइतः अजिया दत्त, गुइतः अजिया दान चाहिँ न्हापां कायेमाः। अले तिनि मेमेथाय् वनेगु, अले तिनि भोजन यायेगु पति चाहिँ याये दइ, याये ज्यू धइगु चाहिँ थज्याःगु पति प्रचलन चाहिँ न्ह्याना वयाच्वंगु दु। आः जिं थ्व वंशावलीया पति खँयात पलख दिकाः आः थ्व झीगु गु झीसं थुया वयाच्वंगु पति इतिहासया कथं चाहिँ छकः नं थुइके। आः झीसं ब्वना वयाच्वंगु ला गोपालराज, अन महिषपाल राज, अन महिषपाल धुंकाः चाहिँ किरात काल वल, अन लिच्छवि काल वल धकाः थ्व चाहिँ झीसं ब्वना वयाच्वंगु जुल। थुकथंया पति चाहिँ गु इतिहासया कालक्रमय् गुइतः गन थाय् लाक दु ले धकाः चाहिँ व छकः नं चाहिँ थुइके। थन ज्यापु समुदायया चाहिँ एकदम उपस्थिति दु। ज्यापु समुदायत चाहिँ अथवा विभिन्न कथं चाहिँ किरात कालंनिसेंया पति चाहिँ न्ह्याना वयाच्वंगु पति थ्व चाहिँ ग्रुप धयागु पति चाहिँ थुकथं चाहिँ कयातःगु दु कथं नं थ्व किरात कालंनिसें गुइतः त्वाः थ्व चाहिँ बस्ती खः धयागु चाहिँ न्ह्याना वयाच्वंगु बस्ती खः धयागु चाहिँ व छगू झीके दु खःसा मेगु यंगु बहालय्, यंगु बहालय् झी नुगलय् भतिचा न्ह्यःने अन छगू नरेन्द्र देवं तयातःगु अभिलेख दु, अन लँय् लाक तयातःगु दु। व अभिलेखय् छगू शब्द दु, गुल्लतंग ग्राम धयागु शब्द दु। गुल्लतंग ग्राम धयागु पति शब्द, ग्राम धयागु शब्द ला संस्कृत शब्द खः। तर ग्राम स्वयां न्ह्यःने दुगु पति शब्द, गुल्लतंग धाःगु पति शब्द चाहिँ व संस्कृत शब्द मखु। संस्कृत शब्द मखु धाःगु मतलब चाहिँ छु धाःसा, थ्व संस्कृत धयागु थन चाहिँ कल्चर गुबलय् वःगु धाःसा, थ्व लिच्छवि कालय् लिच्छवि जुजुपिन्सं चाहिँ चले याःगु। अभिलेख च्वयेगुनिसें कयाः अन यो राज्य व्यवस्था दक्वयो चाहिँ भाषा चाहिँ संस्कृतं यायेगु चाहिँ चले याःगु खः। सा व स्वयां न्ह्यःयो पति चाहिँ यदि शब्दत वल धाःसा व चाहिँ लिच्छवि काल स्वयां न्ह्यःयो, किरात कालयो धकाः चाहिँ थुइके माल। अथे हे झीयो थन विहार बहाः बहीत दु। व विहार बहाः बहीत थन गुइतलय् पति लिच्छवि काल तकयो अभिलेखत दु। व अभिलेखय् स्वल धाःसा थ्व लिच्छवि कालय् अथवा व अभिलेखय् विहार स्थापना याना धयागु पति अज्याःगु अभिलेख आःतक लुया मवःनि। मूर्ति स्थापना याना धयागु पति चाहिँ अभिलेख लुयावल। जीर्णोद्धार याना धयागु पति चाहिँ अभिलेखत लुयावल। धायेबलय् आः झीसं अनुमान जक याये फु, थ्व अझ किरात कालंनिसें न्ह्याना वयाच्वंगु सम्भावना यक्व दु। आः थन नजिकय् चाहिँ बालकुमारी थान। आः थ्व भचा पुलांगु पति न्हापायो पति थ्व चित्र खः, थन ग्रिल स्रिल छुं मतःनिबलय् पति चित्र। थ्व चित्र स्वल धाःसा थन थ्व बालकुमारी देगःया उपति गु थ्व वास्तुकला थुया चाहिँ लक्षणत दु। व लक्षण कथं चाहिँ थ्व किरात कालया उपति चाहिँ देगः स्ट्रक्चर खः धयागु उपति चाहिँ आधार दु। आः झी थौं थुके छलफल यानाच्वंबलय् यक्व ताःहाः जुइ। आःयात जिं थुलि जक धाये, थुकिया उपति चाहिँ अनुसन्धानत दु। थ्व स्ट्रक्चरत चाहिँ, थ्व उपति स्ट्रक्चरत चाहिँ किरात कालया संस्कृतिया उपति खः। धायेबलय् अन चाहिँ थ्व उपति चाहिँ न्ह्यानाच्वंगु जुल। लिच्छविकालीनया खँ ल्हायेगु खःसा लिच्छवि काल धयागु झी सन् अथवा चाहिँ एडीया हिसाबं काल धाःसा पहिलो शताब्दीनिसें चाहिँ सुरु जुइ व। व सुरु जुयाः चाहिँ नवौं, आठौं, नवौं शताब्दी चाहिँ उयो चाहिँ अन्त जुइ लिच्छवि कालया। झी गुइतलेया खँ ल्हायेगु खःसा थन 542 सनया छगू अभिलेख लुयावःगु दु। थ्व चाहिँ 2 वर्ष तिनि न्ह्यःया उपति चाहिँ खँ खः, 2, 2.5 वर्ष दत जुइ। उबलय् चाहिँ थ्व अभिलेख लुया वःसांनिसें झीसं चाहिँ न्हापांनिसें धयाच्वना, थ्व हजारौं वर्ष पुलांगु जक धयाः चाहिँ न्यना वयाच्वना, धयाच्वना जुल। तर आः शिलालेख, अभिलेख प्रमाणया कथं चाहिँ झीसं चाहिँ थ्व झीके चाहिँ आः प्राप्त जूगु दु। अथे वस्यां न्ह्यः हे चाहिँ झीके छगू अभिलेख चाहिँ लिच्छवि अभिलेख नं दु खः, अके चाहिँ साल मिति चाहिँ उल्लेख मरुपति जुल। तर थ्व अभिलेख छगू लुया वःसांनिसें झीत चाहिँ लिच्छवि कालंनिसें दु थ्व विहारत धयागु चाहिँ व ला पक्का हे खत। अथे चाहिँ मूर्तिकलाया उपति चाहिँ व स्वरूप स्टाइल दु। व मूर्तिकलाया स्टाइल स्वयाः नं थ्व गुगु कालय् बने जू धयागु उपति चाहिँ अझ उपति अनुमान यायेगु उपति शास्त्र दु। मूर्तिकलाया प्रतिमा स्वयाः चाहिँ यायेगु उपति दु। व कथं चाहिँ नं थन चाहिँ लिच्छवि कालया मूर्तित चाहिँ झीथाय् दु। थ्व अभिलेख खः लुयावःगु, थ्व 2.5 वर्ष न्ह्यः लुयावःगु। थ्व अभिलेख लुयावये धुंकाः छगू रेकर्ड ब्रेक जूगु दु। रेकर्ड ब्रेक छु जुल धाःसा बहाः बैली दु गुलि नं अभिलेखत खः, व अभिलेख मध्ये दक्वसिबय् पुलांगु अभिलेखया रूपय् थ्व रेकर्ड ब्रेक जूगु दु। हानं मेगु छगू रेकर्ड ब्रेक याःगु दु थ्व अभिलेखं। धातु मूर्तिया बारे अनुसन्धान याइपिं, इतिहास अनुसन्धान याइपिन्सं आः तक लुयावःगु अभिलेख च्वयातःगु धातु मूर्तिया उपति चाहिँ 500 गुलि, 90, 92 गुलि उपति चाहिँ अभिलेख दु खनी। आः थ्व 542 या वःबलय् व रेकर्ड नं ब्रेक जुल। आः धातुया मूर्तिया बारे च्वयातःगु अभिलेखया नं आः थ्व दक्वसिबय् पुलांगु उपति चाहिँ अभिलेखया रूपय् चाहिँ थ्व कीर्तिमान चाहिँ च्वंगु जुल। थ्व चाहिँ गु अभिलेख चाहिँ प्राप्त जुइ धुंकाः झीसं पुरातत्व विभागय् चाहिँ अन चाहिँ खबर याना। पुरातत्व विभागं चाहिँ अन लिपि विशेषज्ञपिं वयाः झी राजवंशी, श्यामकृष्ण राजवंशी जी वय्कः वयाः चाहिँ थ्व चाहिँ लिपि कयाः चाहिँ उइत चाहिँ अन यो अभिलेख पत्रिका चाहिँ पिकाये धुंकूगु जुल, व चाहिँ छिकपिन्सं स्वये फु। अथे लिच्छवि अभिलेख चाहिँ मिति उल्लेख मजू छगू चैत्य चाहिँ चैत्य अभिलेख दु। व अभिलेखया नं चाहिँ पाठ दक्वं चाहिँ आः थ्व पुरातत्व विभागं नं पब्लिस याये धुंकूगु जुल। व बाहेक करुणामयया थ्व मूर्ति दु। थ्व मूर्ति झी आः न्हूपिं जेनेरेसनपिन्सं आः थ्व स्वये मदये धुंकल, मखने धुंकल। जि नं मचा मचाबलय् जितः चाहिँ स्मरण दनि। थ्व चाहिँ करिब चाहिँ 30 वर्ष ति न्ह्यः चाहिँ खुया यंकल। थ्व लिच्छवि कालया उपति थ्व मूर्ति खः। लिच्छवि कालया धाःसा थन चाहिँ विभिन्न लक्षणत दु। व लक्षणत निगू स्वंगू लक्षणया कारणं यानाः थुइत लिच्छवि कालया खः धकाः चाहिँ झीसं तोके यानाः धाये फुपति जुल। थ्व खुया यंके धुंकल। तर अय्सां थ्व किताबय् चाहिँ न्हापाया चाहिँ पिहां वयाच्वंगु जुयाः थ्व चाहिँ थथे चाहिँ झीसं स्वये दयाच्वंगु दु। इन केस थ्व गनं देश संसारया गनं पोइन्टय् चाहिँ थ्व मूर्ति चाहिँ खन व झीसं चाहिँ लुइके फत धाःसा थौंकन्हय् अन्तर्राष्ट्रिय कानुन छु दु धाःसा थथे इभिडेन्सया आधारय् व क्लेम यानाः हानं लित हये ज्यू। उखुन्हु तिनि 2 ला 3 ला न्ह्यः चाहिँ अन मंगलय् चाहिँ देगलय् यंकातःगु पति चाहिँ झन्डै झन्डै गुलि 5-7 वर्ष लिपा चाहिँ ल्याहां वःगु चाहिँ घटना दु, अझ तःगुमछि घटना दु। धायेबलय् जिं चाहिँ थौं क्यनागु नं चाहिँ छगू किसिमं चाहिँ थःगु पति चाहिँ झीके चाहिँ मूर्तित यंके धुंकूगु, तर चाहिँ व किताबय् चाहिँ दयाच्वंगु कारणं यानाः झीसं चाहिँ अथवा चाहिँ क्लेम यायेथाय् दुगु पति चाहिँ दु। थ्व नं लिच्छवि कालया पति छगू मूर्ति खः। आः गुगुत नं चाहिँ खुया यंकेत अनेक प्रयास याःगु कारणं यानाः आः थौंकन्हय् थ्व क्षत विक्षत अवस्थाय् दु। तर लैनसिंह बाङदेलं व इलय् थ्वत खिचा याःबलय् एकदम फ्रेस, ल्हाःया मुद्रानिसें कयाः दक्व हे स्पष्ट जुइक चाहिँ खनेदु अवस्था चाहिँ दु जुल। आः धात्थें थ्व हे मूर्ति अन झीथाय् क्षत विक्षत अवस्था, ख्वाः नं सी मरु, ल्हाः नं सी मरु, दक्व हे क्षत विक्षत अवस्था दु। थ्व चाहिँ यक्व हे पटक चाहिँ वयाः चाहिँ खुयाकाःगु जुयाच्वन। अन थ्व चिभाः झीसं दक्वसिनं चाहिँ खनाच्वंगु चिभाः खः। थ्व चिभाःया थ्व गजूत स्वयेबलय् थ्व देगःया गजू थें च्वं। थ्व देगःया गजू जक मखु, थ्व चिभाःया, थ्व अलग चिभाः खः। थ्व चिभाः चाहिँ झीगु थनया प्रचलनय् चाहिँ अशोक चिभाः धायेगु चलन दु, अशोककालीन चिभाः, अशोक चिभाः धायेगु चलन दु। खःसा व लिच्छविकालीन चिभाः खः। वया नं थःगु हे क्यारेक्टर दु। छगू पिरियड व लिच्छवि टाइमय् जक बने जुल, लिपा गनं नं गुबलें नं बने मजू। थ्व चिभाः चाहिँ झीपिं बरु वंसा इन्डिया, पाकिस्तानय् वनाः स्वः वनेबलय् अन चाहिँ लुया वइ। थःगु ठ्याक्कै थ्व हे स्टाइलया चिभाः। नालन्दाय् वनेबलय् अन जवंखवं यक्व हे चाहिँ खनी। ठ्याक्कै थ्व हे स्टाइलया चिभाः। तर नेपालय् चाहिँ थ्व चिभाः करिब चाहिँ 400 वटा ति चाहिँ दु। व चाहिँ धाय्‌कि छगू स्टाइल जुल। व अझ उपति झीथाय् चाहिँ दयाच्वंगु हिसाबं नं थ्व चाहिँ छगू झीथाय् लिच्छवि कालंनिसें चाहिँ न्ह्यानाच्वंगु संस्कृति धकाः चाहिँ झीसं चाहिँ थुइके फु। थ्व चिभालय् चाहिँ छगू अभिलेख दु। व अभिलेखय् चाहिँ महापण्डित विभूति चन्द्रपाल धाःम्हय्‌सिया नां थन उल्लेख जुयाच्वंगु दु। आः थ्व थाय् चाहिँ हानं मेगु छगू अभिलेख दु झीगु। थ्व अभिलेखय् चाहिँ पण्डित गौतम श्री धकाः चाहिँ नां उल्लेख जुयाच्वंगु दु। थ्व अभिलेखय् गौतम श्री धकाः नां उल्लेख जुयाच्वन। अन चाहिँ हानं मेगु अभिलेख दु धाःसा धइगु थ्व बुद्ध मूर्तिया चाहिँ क्वय् क्वफलय् च्वयातःगु थ्व अभिलेख, थ्व अभिलेखय् चाहिँ हानं गौतम श्रीया नां दु। गौतम श्री यतीन्द्र धकाः नां च्वयातःगु दु। आः झीत ला छु, गौतम श्री धाइम्ह छम्ह नं चाहिँ न्हापा चाहिँ गथे आः, मला जि ज्ञानेन्द्र अथवा जिमि बाः, जिमि बाज्या धाये थें तुं छम्ह चाहिँ गौतम श्री धाइम्ह छम्ह नं दु खनी का धकाः जक अथे जक कयाच्वनागु खः। थ्व नां ला झीसं करिब चाहिँ 10-12 वर्ष न्ह्यः हे चाहिँ न्यनागु खः। तर उकथं जक कयाच्वनागु। तर रिसेन्टली थ्व करिब चाहिँ 2 महिना न्ह्यः बर्कली युनिभर्सिटी, अमेरिकाया बर्कली युनिभर्सिटीं छगू लेक्चर प्रोग्राम यात। व लेक्चर प्रोग्रामय् भियनाय् च्वंम्ह पति छम्ह विद्वानं, मखु, अस्ट्रेलियाय् च्वंम्ह पति छम्ह विद्वानं चाहिँ थ्व गौतम श्रीया बारे अध्ययन यानाच्वंगु खनी। गौतम श्री धाइम्ह ला चानचुनम्ह पति मनू मखु खनी। गौतम श्री ला छम्ह इन्टरनेसनल फिगर खनी। आः जिं थ्व अभिलेख छकः नि, जिं भतिचा थ्व अभिलेख नं तसकं हे ब्वने बहःगु पति अभिलेख जुयाः छकः जिं ब्वना हे न्यंके त्यना छितः। ललितपुर, आः थ्व अभिलेखया पति चाहिँ थ्व नेवाः भाषां पण्डित हेरकाजी बज्राचार्यजुं चाहिँ शान्तहर्ष बज्राचार्यजुया ग्वाहालि कयाः चाहिँ थ्व अनुवाद याःगु पति अनुवाद खः। ललितपुर नां जुयाच्वंगु प्रसिद्धगु नगरया प्यंगू दिसाय् सकभनं देवालय, फुक्कभनं विद्याया अभ्यासय् रत जुयाच्वंपिं विद्वानपिन्सं बास यानाच्वंगु थुगु नगर। का स्व, न्हाचः झीसं गफ जक यानागु थें च्वं। तर थ्व 399, थ्व चाहिँ साल चाहिँ 399। 399 साल धइगु ठ्याक्कै न्हाचः धइगु अन उखे नालन्दा चाहिँ गु चाहिँ भताभुङ्ग याःगु, नालन्दा चाहिँ च्याकू व काल चाहिँ सँग मिले जूगु खः। थ्व व टाइमय् चाहिँ थ्व झीगु यल देय् धइगु चाहिँ फुक्कभनं देशं, फुक्कभनं चाहिँ थासं चाहिँ मनूत वयाः चाहिँ ब्वं वइगु थाय्, अभ्यास याः वइगु थाय् खनी। अज्याःगु नगरया पूर्वपाखे गुसतल नां जुयाच्वंगु बांलाःगु रमणीय विहार दुगु थासय् च्वंम्ह धकाः चाहिँ विहारया वर्णन यानातःगु दु। पाय्‌कः यानाः वर्णन यानातःगु दु। दुगु थासय् च्वंम्ह कलियुगया फुक्क पाप फुकाबीम्ह, मन्त्र न्हिथं जप याइम्ह, अन्धकार रूपी अज्ञानयात सम्यक ज्ञानं नाश याना बिज्याइम्ह, पुण्यात्मा जुया बिज्याःम्ह, भिक्षु संघ कतना बिज्याःम्ह, भिक्षु संघया अधिपति यतीन्द्र गौतम श्री जुल धकाः गौतम श्रीत थपाय्‌म्हसि हाकः चाहिँ वर्णन यानातःगु धाःगु मतलब गौतम श्रीया ख्याति चानचुनम्ह मखु, पक्का नं चाहिँ धइगु चाहिँ व झीसं अनुमान याये फु। धात्थें बांलाक ब्वना स्वयेबलय् थथे चाहिँ अनुमान याये फु। थुजाःम्ह गौतम श्रीया शिष्य क्षान्ति श्रीपाखें थ्व विहार चाहिँ पुनर्निर्माण यात। व नं चाहिँ गज्याःगु अवस्थाय् ले धकाः धाःसा भुखाचं दुनावंगु विहारयात गणित विधिं, व टाइमय् वास्तु विधि, व टाइमय् ग्रन्थ शास्त्र दक्व अनुसार चाहिँ 399, थुकित वर्डं धाइबलय् रन्धनग्नि धकाः धाइ। 399 सालय् माघ शुक्लया प्रतिपदा खुन्हु पुनर्निर्माण यानाः क्वचाय्काः यज्ञ होम यानाः देवतापिं स्थापना यात धकाः चाहिँ थज्याःगु पति चाहिँ अभिलेख चाहिँ च्वयातःगु जुल। गु न्हाचायागु पति चाहिँ थ्व अभिलेखय् चाहिँ थुकथं चाहिँ च्वयातःगु जुल। आः गुम्ह चाहिँ थ्व इयान सिन्क्लेयर धाइम्ह पति गुम्ह विद्वान खः। वय्कःया थ्व गौतम श्रीया बारे झन्डै चाहिँ दसौं वर्ष न्ह्यःनिसें अध्ययन याना बिज्याःगु खनी। वय्कःया थन चाहिँ छगू दु, थ्व चाहिँ झन्डै झन्डै सिंगापुर चाहिँ मथ्यंवं थासय् चाहिँ थ्व करिमुन बेसर धयागु चाहिँ थासय् छगू अभिलेख दु। महायानिक गौल पण्डित गौतम श्री पाद धकाः चाहिँ च्वयातःगु। थुकिया बारे चाहिँ मनूतय्सं चाहिँ विभिन्न किसिमं चाहिँ न्हापा चाहिँ किताबत पिकयातःगु जुयाच्वन। गुलिसिनं ए गौतम पाद धाःगु मतलब भगवान बुद्धया चाहिँ तुति धाःगु का धकाः चाहिँ अज्याःगु किसिमं चाहिँ किताबय् पिहां वयाच्वंगु खनी। तर थ्वय्कः इयान सिन्क्लेयरं चाहिँ पण्डित धाःगु नं, पण्डित गौतम श्री धकाः धाःगु नं, थाय् थासय् अले वय् कालय् एकदमै एक्टिभम्ह इन्टरनेसनल पर्सनालिटी जूगु कारणं यानाः थ्व गौतम श्री व झी गुइतलय् चाहिँ खने दुम्ह पति गौतम श्री अन वसपोल छम्ह हे खः। अले तिब्बतय् वनाः नं चाहिँ अनया यक्व हे किताबत ग्रन्थत चाहिँ अनुवाद याःगु, दर्जनं मयाय्क ग्रन्थया चाहिँ अधिपति जुयाः, ग्रन्थया चाहिँ एक्सपर्ट जुयाः, शिक्षक जुयाः चाहिँ च्वना बिज्याःम्ह अज्याःगु पति चाहिँ रेकर्ड दु जुयाच्वन। मुस्मांतय्गु पति वसपोलं चाहिँ थ्व हे मुस्मांतय्गु पति चाहिँ गु हमलाया कारणं यानाः पिहां वये माल। गन बिज्यात ले धाःसा गुइतलय् वयाच्वन। गुइतलय् वयाच्वनाः अन चाहिँ क्षान्तिश्री लगायत शिष्यपिं चाहिँ सहित चाहिँ च्वनाः लिपा चाहिँ तिब्बत वन धयागु पति चाहिँ, अले तिब्बत जक मखु, चाइनिज ग्रन्थय् नं छगू चाहिँ नां दु जुयाच्वन, गुदमसिली धयागु पति शब्द। अले गुदमसिली धयागु पति चाहिँ शब्द चाहिँ थ्व चाहिँ छगू चाइनिज ग्रन्थय् चाहिँ छम्ह मनूया पति जीवनीया क्रमय् वः। उ जीवनी चाहिँ डाम्पा धाइम्ह पति चाहिँ, उ डाम्पा चाहिँ थ्व गौतम श्रीया शिष्य जुयाच्वन। आः थ्व दक्वं चाहिँ सिरियल मिले याना हःबलय् थ्व गुदमसिली धाःगु ला गौतम श्री जुयाच्वन। चाइनाय् नं चाहिँ थ्व ग्रन्थय् वयाच्वंगु जुयाच्वन। थुकथं चाहिँ थ्व गौतम श्रीया पति चाहिँ चर्चा चाहिँ आः झीसं चाहिँ थ्व खँ थुयावःबलय्, खँ न्यना हइबलय् चाहिँ गौतम श्रीत चाहिँ झीसं धात्थें गौरवपूर्ण चाहिँ गौरव ताय्के माःगु चाहिँ खँ थें चाहिँ जुयावल। आः थन थ्व बाहेक मेमेगु सम्पदात दु, हिति दु, गनेद्यःत दु। आः थुपिं चाहिँ धाकि कन्टिन्यू जुजुं जुजुं, आः मल्लकालय् नं थ्व संरक्षित जुयाः न्ह्याना वनाच्वंगु चाहिँ आः थ्व स्ट्रक्चरत स्वल धाःसा झी मल्लकालया अभिलेखत चाहिँ थन लुइकेगु दु, थन पुखू दु। ला न्हाचः जिं सरस्वती न्हाचः चाहिँ कने धुन, थन चिवाद्यः, थ्व चाहिँ आः थ्व विभिन्न दत्त दान ब्यूपिन्सं पाखें थ्व जःदुं थ्व द्यःपिं चाहिँ जिं छाय् क्यना, थ्व नं चाहिँ दक्व खुयाः यंकेगु पति द्यःत खः। खःसा थन चाहिँ किताबय् चाहिँ पब्लिस जुयाच्वंगु पति खः। थ्व गुइतः त्वाःया जिं सरस्वती, थ्व चाहिँ गुइतः त्वाःया प्रवेश जुइगु पति चाहिँ एरिया खः। थ्व गुइतः त्वाःया मेन लाछि खः। थ्व मंकाः छेँ खः। अन लँचा धकाः चाहिँ लँचा दु। अन थन चाहिँ थ्व चाहिँ धिंगेगरा प्याखं धकाः चाहिँ तसकं पपुलर हो। गुइतःया पहिचानया रूपय् चाहिँ थ्व मत्याःबलय् चाहिँ हुलिगु पति प्याखं खः थ्व। अथे थ्व चाहिँ लाछि, थ्व प्रथम श्री महाविहार गु तःधंगु बहि। आः थनया अभिलेखया प्रमाणत स्वयावनेबलय् दक्वसिबय् पुलांगु अभिलेख चाहिँ गुस्थल महाविहार धकाः च्वयातःगु अभिलेख चाहिँ थ्व द्यःगुलय्, थ्व द्यःया पति चाहिँ क्वफलय् दुगु कारणं यानाः आः खास इतिहास प्रमाण हिसाबं गुस्थल महाविहार थ्व तःधंगु बहित चाहिँ धायेमाःगु पति चाहिँ अवस्था दु। तर अय्‌सां झी आः पहिचानया हिसाबं गुस्थल महाविहार झीसं छगू चाहिँ उखे चिधंगु पति बहित धयातःगु जुल, वसुचशील महाविहार जुल। थ्व नांया रूपय् चाहिँ प्रथमशील महाविहार धकाः म्हसीकेगु चाहिँ उचित जुइ। आः थ्व चाहिँ 70 वर्ष न्ह्यः चाहिँ कयातःगु पति थ्व हे देगःया न्हापाया स्वरूप चाहिँ थज्याःगु जुयाच्वन। थन चाहिँ धर्मदेशना कार्यक्रमत चाहिँ जुयाच्वंगु। थ्व चाहिँ वसुचशील महाविहार, थ्व पोर्सन चाहिँ पुनर्निर्माण जुइ धुंकाः थ्व गुइतः अजित चाहिँ ब्वइगु, गुइतः अजि दर्शन यायेगु चाहिँ थाय् चाहिँ थ्व हे बैहुली खः, थन च्वय् पहिलो तल्लाय्, थन च्वय् तल्लाय् चाहिँ जुइ। थ्व हे न्हाचः थ्व बैहुलीया चाहिँ थ्व सलनशाला, थ्व थाय् खः, थ्व कोठा खः, थन चाहिँ धर्मागार गुम्बा चाहिँ निर्माण याना। थ्व भव्य चाहिँ मूर्ति चाहिँ थन चाहिँ निर्माण जूगु दु। थन चाहिँ धलं दनेगु कार्यक्रम, थ्व चाहिँ मेगु गुस्थल महाविहार धकाः झीसं थ्व बैत चाहिँ म्हसीका वयाच्वनागु जुल। तर थनयागु पति स्ट्रक्चरत स्वयेबलय् चाहिँ खास गुस्थल महाविहार धयागु चाहिँ थ्व स्वंगू नं न्हापा चाहिँ छगू हे बहि धइथें खने दु, छाय्धाःसा थुकियागु पति ठ्याक्क स्ट्रक्चर स्वल धाःसा थ्व तःधंगु चाहिँ स्क्वायर स्ट्रक्चरय् चाहिँ थ्व चाहिँ विभाजित जूगु पति चाहिँ थें खने दु। थ्व लिच्छवि चैत्ययागु पति चाहिँ थ्व नं महत्त्वपूर्ण चैत्य खः। थुकिया बारे चाहिँ यक्व अनुसन्धानत जूगु दु। थन छगू स्तम्भ दु, धर्मस्तम्भ धकाः। अथे चाहिँ मांकाद्यः, आः थ्व गुइतः त्वालय् चाहिँ थ्व चपाः, आः थ्व चाहिँ पुलांगु चपाः खःसा, आः थौंकन्हय् थ्व चाहिँ छुं न्ह्यः चाहिँ थ्व चाहिँ पुनर्निर्माण जुयाः परम्परागत किसिमं ला दय्के मफुत, तर आः थ्व झीके फोटो दुगु कारणं यानाः कतय् कंस झी हानं चाहिँ पुनर्निर्माण यायेमाल धाःसा, आः थुकिया आधारय् चाहिँ पुनर्निर्माण यायेगु चाहिँ झीके अज्याःगु नं मौका चाहिँ दनि धयागु कथं जिं थ्व प्रस्तुतिकरणत चाहिँ संक्षिप्त धाःसां समय चाहिँ भचा अप्वः वने धाये। थुकथं चाहिँ थ्व गुइतःयात चाहिँ किरातकालंनिसें लिच्छविकाल जुजुं मल्लकाल गुकथं चाहिँ थ्व न्ह्याना वनाच्वन धयागु चाहिँ जिं संक्षिप्त रूपं चाहिँ तया। छुं छुं ऐतिहासिक खँत व किताबय् चाहिँ आःयागु स्मारिकाय् नं चाहिँ थ्व दक्व चिज चाहिँ प्रकाशन जुइत्यंगु दु। स्मारिकाय् नं चाहिँ छलपोल छिकपिन्सं ब्वना बिज्यात धाःसा अझ स्पष्ट जुइ। जिं थुलि हे धयाः सकसितं नं धैर्यपूर्वक, ध्यानपूर्वक न्यना बिज्याःगुलिं यक्व यक्व धन्यवाद बियाच्वना। सुभाय्। साधु, साधु, साधु। दुनुगलंनिसें सुभाय् वसपोल ज्ञानेन्द्र शाक्यजुयात। वसपोलं गुइतः त्वाः गन लाः नापं गुइतःया म्हसीका गथे, धार्मिक ख्यः नापं ऐतिहासिक ख्यः नापं गथे स्वानाच्वंगु दु, गज्याःगु स्रोतत दु धकाः किपा सहित न्ह्यब्वया बिज्यात। नापं गुइतः बहिनं रेकर्ड ब्रेक याःगु दक्वसिबय् पुलांगु अभिलेखया बारे नं न्ह्यब्वया बिज्यात। नापं नेपाः एवं हलिमय् बौद्ध इतिहास गज्याःगु खः, छु छु घटनात जुयावंगु दु, नापं यल नापं यल एवं गुइतः त्वाः नापं गथे स्वानाच्वंगु दु धइगु खँयात कयाः नं किपा सहित न्ह्यब्वया बिज्यात। छकपोल छिकपिन्त नं कोरोनाया थुगु ई लिपा भौतिक रूपय् बिज्यानाः गुइतः त्वाः स्वयाः चाःहिलाः थनया विभिन्न ऐतिहासिक नापं धार्मिक थीथी चिभाः, बही, हिति, अभिलेख आदि अवलोकन यानादीत नं लसकुस यानाच्वना। हजुर, नेवाः बौद्ध इतिहासया पाना बुलुसि च्वनावनाच्वंगु झी सकलया निंतिं अतिकं हे दुःखया खँ खः। तर थुकियात लुमंकाः हाकनं नेपाः नापं हलिंन्यंक म्हसीकेगु संरक्षण एवं संवर्धनया कुतः गुइतः त्वाः नापं सकलपिन्सं यानावने फयेमा धकाः कामना यासें ज्याझ्वः कथं छिकपिनिगु न्ह्यसः वसपोलयात न्यनेगु बाकी वनी। हजुर, छिकपिन्त छुं न्ह्यसः या जिज्ञासा दःसा झीत फेसबुक लाइभय् कमेन्ट एवं जुमय् मेसेज यानादी फइ। झीके न्ह्यसः छगू वःगु दु। रविन्द्र श्रेष्ठजुं नागार्जुनपाखें छगू न्ह्यसः, रविन्द्र श्रेष्ठ नागार्जुनपाखें छगू न्ह्यसः वःगु दु। वसपोलं वन्दना सहित नालन्दाय् खिल्जी नं ध्वस्त याःगु गुलि दत जुइ? अले रन्धनागन्धी गथे यानाः 389 जुल धकाः न्ह्यसः न्यनादियागु। यक्व यक्व सुभाय् दु, रविन्द्रजी। नालन्दायागु विध्वंस जूगु धइगु चाहिँ अराउन्ड 1250, सन् 1250 पाखे खः। खःसा थ्व रन्धनन्दाग्नि धकाः चाहिँ थ्व शब्द चाहिँ गुकथं चाहिँ 379 जुल धइगु पति चाहिँ थ्व विषय चाहिँ रोचक विषय खः। जिपिं थःपिं, जि नं थः नं चाहिँ एकदम चाहिँ अलमल्ल जूगु पति विषय खः हला। न्हापा न्हापा चलन छु खनी धाःसा, झी अंकयात शब्दं चाहिँ व्यक्त यायेगु चाहिँ चलन दु खनी। आः थौंकन्हय् व चलन मदये धुंकूगु जुयाः झीत अजू चाःगु खः। यदि छिकपिन्सं चाहिँ झी थ्व जय नमः श्री बुद्ध भगवान धाःगु पति चाहिँ झी तसकं प्रचलित छगू भजन म्ये दु नि। व म्ये स्वल धाःसा वन गज रत्न साल धकाः वयाच्वंगु दु नि। वन गज रत्न। ओके, व नं साल का व, हला। 900, छु, 700 गुलि, जितः ठ्याक्क चाहिँ कण्ठ ल्वःमन। व चाहिँ छगू साल खः व। अथे धाये थें तुं रन्द नन्दागनी धयागु चाहिँ 379 धकाः, उकी चाहिँ व झीके छगू चाहिँ फर्म्याट हे दु। व छु शब्दयात छु अंक धायेगु धयागु, छितः चाहिँ उकी जिज्ञासा दःसा व चाहिँ उपलब्ध जुइ। अले जस्तै न्हाचागु 144 यागु पतिगु गौतम श्री धकाः चाहिँ च्वयातःगु अभिलेखयागुलि गु चिभाःया अभिलेखय् नं चाहिँ, उकी नं चाहिँ अथे वेदाब्दि चन्द्रे धकाः चाहिँ शब्द दु का। वेदाब्दि चन्द्रे धाःगु पति शब्द चाहिँ छु खनी धाःसा 144 धाःगु खनी। हला। अय्‌जुयाः थ्व चाहिँ झी पुलांगु पति भाय्‌या विज्ञान खत। अय्‌जुयाः व भाय्‌या पति झी डिक्सनरी चाहिँ स्वल धाःसा व चाहिँ लुया वइ। छितः चाहिँ जिं लिपा हानं उकी चाहिँ थप उकी जानकारी बी। अथे शान्त महर्जनजुं छगू प्रश्न यानादीगु दु, ज्यापु सम्बन्धी छुं अभिलेख नं दु ला? बुद्ध धर्मया ज्यापुतय्‌गु चाहिँ छु भूमिका दु? प्रकाश यानादी धकाः चाहिँ अन चाहिँ गु शान्तजीया चाहिँ एकदम सान्दर्भिक, एकदम चाहिँ बांलाःगु चाहिँ प्रश्न खः। धन्यवाद। न्हाचः नं झीसं खँ ल्हाये धुन, ज्यापु समुदायया गुइतलय् बांलाःगु चाहिँ उपस्थिति दु, धायेकि मेजोरिटी दु धकाः धायेमाल। आः व कथं चाहिँ स्वल धाःसा, अभिलेखय् स्वल धाःसा, आः झीसं थुइकातःगु ज्यापु समुदायत कि महर्जन, कि डंगोल, थुकथं जक झीसं म्हसीका वयाच्वना जुल। आः अन अभिलेखय् स्वल धाःसा छगू जक महर्जन धकाः नं वइ मखु, गनं चाहिँ डंगोल धकाः नं वइ मखु, ला। अथे स्वयेबलय् का ज्यापुपिनिगु चाहिँ छुं हे झीके अभिलेख छुं हे चाहिँ मदु ला धइथें चाहिँ ताये फु। तर आः खँ छु धाःसा थ्व शब्दत चाहिँ चेन्ज चेन्ज जुयावनीगु, न्हूगु न्हूगु शब्द चाहिँ प्रयोग जुयावनीगु कारण अथे जूगु धकाः चाहिँ झीसं सीकेमाः। जस्तै महर्जन धइगु शब्द ला तसकं लिपा तिनि, तसकं जक लिपा तिनि, झन्डै चाहिँ 100-150 वर्ष तक हे मरुनि, 100 वर्ष हे झन्डै झन्डै मरुनि धकाः धाइ ला। अथे इतिहास चाहिँ इतिहासकारपिंके जिके, जि उकी विज्ञ ला मखुत, इतिहास जिं भतिभति चाहिँ न्यनातःगु कथं व जुल। खःसा न्हापा न्हापा चाहिँ महर्जन आः झी चाहिँ गु ज्यापु समुदाय खः, ज्यापुपिन्त चाहिँ भाबो धइगु शब्द चाहिँ प्रयोग जू चाहिँ धया धाइ। व चिज चाहिँ झीसं अभिलेखय् स्वये फु। अन अभिलेखय् दान यानातःपिं फलाना भारो, लुकना भारो, नन्द भारो, मला छु भारो धकाः चाहिँ अन छु भाबो, भाबो धकाः चाहिँ वयातनी। अले भारो धइगु चाहिँ शब्द नं दु। भारो धइगु शब्द चाहिँ अथवा मेगु समुदाय खःसा भाबो धइगु चाहिँ शब्द चाहिँ ज्यापु समुदायत धाःगु ला धाइगु धइगु चाहिँ थुकथं नं दु जुया। आःयात थुलि हे चाहिँ जिं धाये। अथे मेगु झी सुनिल महर्जनजुं नं छगू प्रश्न यानादीगु दु। किरात राजापिन्सं चाहिँ शिवयात चाहिँ पुजा याइ, लिच्छवितय्सं चाहिँ वैष्णवत पुजा याइ। हला। अथे खःसा चाहिँ बौद्ध संघ, how was that scenario of developing बौद्ध संघ in Guite as well as Nepal? थ्व छिगु थ्व प्रश्न नं एकदमै इन्ट्रेस्टिङ अफ the प्रश्न खः। थ्व धायेकि छगू अझ हिन्दू नं धकाः शब्द प्रयोग मयाः, हिन्दू धइगु शब्द नं भचा लिपा तिनि वःगु शब्द खः। न्हापा चाहिँ वैदिक धकाः धाइ। वैदिक परम्परा आः जक मखु, बुद्धया पालय्, बुद्धया टाइमय् नं चाहिँ न्ह्यानाच्वंगु वैदिक परम्परा खः। भगवान बुद्धं गु क्रान्ति याना बिज्याःगु धइगु वैदिक परम्परायात खः। खःसा व वैदिक परम्परा चाहिँ लिपा चाहिँ विभिन्न कथं चाहिँ विकासक्रम जुजुं हिन्दू धइगु पति चाहिँ कथं जूगु खः। हिन्दू धइगु शब्द ला खास चाहिँ मुसलमानतय्सं व हिन्दुस्तानय् चले जुयाच्वंगु धर्मयात चाहिँ हिन्दू धायेगु धइगु चाहिँ छ्यले धुंकाः लिपा तिनि हिन्दू धइगु शब्द वःगु खः। खःसा थन गु शिवया पति खँ वल खः। जुजुपिन्सं, जुजुपिं छु झी दकलय् सकलें व्यक्तिपिन्सं चाहिँ थःथःया च्वाइस अनुसार, प्रभाव अनुसार थःत छु चाहिँ प्रभाव परे जुइ, उकी चाहिँ वनीगु खः। अय्‌जुया किरात जुजुपिन्सं नं सिबय् चाहिँ पुजा याःगु नं खत। लिच्छवि जुजुपिन्सं नं पुजा याःगु खत। आः झीथाय् नं चाहिँ गुलिं ज्यापुत चाहिँ शिवत पुजा याइपिं नं दु, क्रिश्चियन क्राइस्ट पुजा याइपिं नं दु, धाये थें तुं, हला। अथवा वज्राचार्य जुयाच्वंपिं नं क्रिश्चियन जू नं दु, हला। आः शाक्य धकाः धाःपिं नं चाहिँ हानं चाहिँ हिन्दू चाहिँ जूपिं नं दु, मुस्मां जूपिं नं दु। आः व ला थःथःगु च्वाइस जुल। अय्‌जुयाः व पार्ट चाहिँ छगू जुल। तर शिक्षाया कथं व शिक्षापाखें प्रभावित जुयाः अभ्यासय् वनेगु पति क्रमय् चाहिँ स्वल धाःसा, आः झीसं खनेदय्‌क चाहिँ सीदय्‌क च्वयातःगु कथं एकदम चाहिँ अभिलेख प्रमाण कथं स्वल धाःसा नरेन्द्र देव जुजु वसपोल चाहिँ बुद्ध धर्मया संरक्षक खः। वसपोलया चाहिँ तःधंगु देन दु बुद्ध धर्म नेपालय् स्थापित यायेगु लागि। अथे हे वृषदेव जुजु, वृषदेव जुजुत ला वय्‌कःया पनाति धायेमाल, मानदेव धाइम्ह पति वय्‌कलं चाहिँ पनाति तिनि। 100 जक हे मखु, 60 जक हे मखु, 60 यानाः स्वंगू प्यंगू पुस्ता ल्यूँ ल्यूँ पति छय्, हला। मानदेवं चाहिँ च्वयातःगु थःया चाहिँ चार पुस्ता न्ह्यःयाम्ह पति चाहिँ बाज्यायात लुमंकाः, व बाज्याया पति चाहिँ व मानदेव अभिलेख दु, अन अचिले चांगु नारायणय्। व चांगु नारायण अभिलेखय् वृषदेवया न्ह्यःने छु नां तयातःगु दु? सुगत शासन पक्षपाती धकाः चाहिँ नां च्वयातःगु दु। सुगत शासन पक्षपाती, थः प्यंगू पुस्ता न्ह्यःयाम्ह पति बाज्याया नां च्वयाः वया नांया न्ह्यःने सुगत शासन पक्षपाती धकाः च्वयातःगु मतलब छु धाःसा, सुगत धइगु भगवान बुद्ध, भगवान बुद्धया धर्मय् तसकं हे चाहिँ डिभोसन, तसकं हे चाहिँ मनवंम्ह धइगु अर्थय् चाहिँ च्वयातःगु दु। अय्‌जुयाः वृषदेव जुजुत नं चाहिँ झीसं चाहिँ मानय् यायेमाः। आः झी गोपालराज वंशावली धाःगु दु, व वंशावली कथं चाहिँ स्वयेगु खःसा स्वयम्भूया गुलि नं डेभलपमेन्ट खः, स्वयम्भूयात चाहिँ झीसं आः थौंकन्हय् गुलि नं श्रद्धाया रूपय् कयागु खः, व तसकं हे व टाइमय् विद्या केन्द्र खः। स्वयम्भू स्थापना याःम्ह, स्वयम्भूयात चाहिँ विकास याःम्ह चाहिँ पहिलो नां चाहिँ वृषदेव राजा वइ। ला, अथे चाहिँ धर्मदेव यो राजा नं अथे वइ। आः थुपिं चाहिँ नकन नां कयापिं जुजुपिं चाहिँ बुद्ध धर्मयात चाहिँ विकास यायेबलय् मुक्कं हे पुरा चाहिँ याःपिं जुल। खःसा उपिं, थ्व अंशुवर्मा, मखुला, मेमे, नरेन्द्र देव नं अथे का। नरेन्द्र देव नं एकदमै चाहिँ बुद्ध धर्मयात विकास याःम्ह पति खःसा मेपिं चाहिँ थ्व अंशुवर्मा थुमिसं नं चाहिँ बुद्ध धर्मयात नं चाहिँ विकास याःगु दु, हिन्दू धर्मयात नं चाहिँ इमिसं सपोर्ट याःगु दु। अय्‌जुयाः थ्व चाहिँ गय् धाःसा, कालक्रमय् जुजुपिं चाहिँ वैष्णव धकाः चाहिँ एकदमै वैष्णव अथे नं मखु। गुलिं गुलिं जुजुपिं एकदमै चाहिँ बुद्धिस्ट खःसा गुलिं गुलिं चाहिँ, आः थ्व हे क्रमय् थन इतिहासय् स्वयावन धाःसा धार्मिक युद्ध जू नं खँ दु, धार्मिक द्वन्द्व जू नं खँ दु। थ्व हे खँयात कयाः काय् नं बौत चाहिँ स्याःगु अज्याःगु घटना नं दु। अय्‌जुयाः थ्व चाहिँ इतिहासय् चाहिँ स्वयावन धाःसा थुकथं चाहिँ ठीक हे, झीके समय चाहिँ मदये धुंकूगु जुयाः थप क्वेसन दःसा छलफल छिकपिन्सं चाहिँ अझ नं तये फु। झीसं चाहिँ हानं चाहिँ कम्युनिकेट याये, बरु इमेल एड्रेस चाहिँ छगू तया तया बिज्यात धाःसा जिं उकियात चाहिँ रेस्पोन्ड याये। झीके समयया पाबन्दीया कारणं जि थन हे बिदा जुइ। धन्यवाद। यक्व यक्व सुभाय् दु वसपोल ज्ञानेन्द्र शाक्यजुयात, नापं न्ह्यसः न्यनादीपिं छलपोलपिं सकसितं नं। हजुर, हाकनं छकः वसपोल भाजु ज्ञानेन्द्र शाक्यप्रति बुद्ध जयन्ती समारोह समिति गुइत व सकल उपासक उपासिकापिनिगु पाखें कृतज्ञता ज्ञापन यानाच्वना। नापं बुद्ध जयन्ती समारोह समिति गुइतपाखें नेपाः च्यानल व बोधि टिभीयात नं सुभाय् देछानाच्वना। नापं विभिन्न माध्यमपाखें स्वानादीपिं छिकपिं सकसितं नं दुनुगलंनिसें साधुवाद देछानाच्वना। कन्हय् जेठ 12 गते बुद्ध जयन्तीया दिं झीगु मू ज्याझ्वः जुइगु जुइ। थुकिया छत्वाःचा सुचं जिं न्ह्यब्वये। हजुर, कन्हय् सुथय् 7 ताः इलय्‌निसें 9 ताः इलय् तक बुद्ध पुजा, परित्राण व धर्मदेशना श्रद्धेय भिक्षु पन्यासारपाखें जुइगु जुइ। अले न्हिनय्‌सिया 2 ताः इलय् अखिल नेपाल भिक्षु महासंघया अध्यक्ष श्रद्धेय भिक्षु मैत्री महास्थविरया मू पाहांसुइ बृहत् बौद्ध सभा जुइगु जुइ। हलिंन्यंक ग्यानापुक फैले जुयाच्वंगु कोरोना महामारीया कारण उगु ज्याझ्वः थौं थें हे लाइभ प्रसारण जुइगु जुइ। नेपाल सरकारया स्वास्थ्य मापदण्ड पालन यासें गुइत त्वालय् पाउकस्त याना मदीत नं दुनुगलंनिसें इनाप यानाच्वना। झीसं ज्याझ्वःया प्रत्यक्ष प्रसारण छिकपिनिगु न्ह्यःने छिकपिनिगु छेँय् हे ज्वना वयेगु जुइ। झिगू बुद्ध पुजा नापं बृहत् बौद्ध सभा ज्याझ्वः नेपाः च्यानल, नेपाः च्यानलया फेसबुक लाइभ नापं मोबाइल एप, बोधि टिभी, बोधि टिभीया मोबाइल एप, गुइत बौद्ध शिक्षा जागरणया फेसबुकस छिकपिन्सं लाइभ स्वयादी फइ। नापं जुमय् नं लाइभ सनादी फइ। झीगु जुम आइडी खः 86066410162। हाकनं छकः 80664010162। अले झीगु पासकोड खः 2565। हाकनं छकः धाये, झीगु पासकोड खः 2565। छिकपिं सकसित बुद्ध जयन्ती स्वांया पुन्हिया पावन उपलक्ष्यय् धर्म श्रवण नापं पुण्य लाभ यानादीत दुनुगलंनिसें इनाप नापं लसकुस यानाच्वना। छिकपिनिगु छुं सल्लाह सुझाव या छुं न्ह्यसः जिज्ञासा दःसा गुइत बुद्ध शिक्षा जागरणया फेसबुकय् कमेन्ट नापं मेसेज यानादी फइ। कन्हय् हाकनं नापलायेगु बचं बिसें थौंयागु ज्याझ्वः थन हे क्वचाय्के, बायावनेगु उजं फ्वनाच्वना। सुभाय्।